पत्रकार राष्ट्रिय दबूया न्ह्यब्वया कोभिड-19 सचेतना ज्याझ्वः। ज्वजलपा। ज्वजलपा। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया कोरोना सचेतना कवःपाखें न्ह्याका वयाच्वंगु सचेतना ज्याझ्वलय् जि दबूया सचिवालय दुजः व सचेतना कवःया दुजः तेजनारायण महर्जनपाखें सकसितं लसकुस यानाच्वना। नेपालय् कोरोना भाइरसया संक्रमण न्हियान्हिथं तच्वया वनाच्वंगु दु। स्वनिगलय् ला झन कोरोना संक्रमणया मू थाय् हे जुयाच्वंगु दु। थन छखा छेँ मपाः कोरोना संक्रमित खनेदयाच्वंगु दु। छखा छेँया हे पूवंक छेँजःपिन्त कोरोना ज्वनाच्वंगु दु। कोरोना भाइरसं मचा, ल्याय्म्ह, ल्यासे, बुराबुरी छुं मधाः। न त डाक्टर, इन्जिनियर, नेता, पत्रकार, शिक्षक, स्वास्थ्यकर्मी हे धाः। थुकिं न्ह्याम्हेसितं ज्वनाच्वंगु दु। अले थ्व भाइरसं थी धुंकाः गुपिन्त तसकं थाकुका ब्यूगु दुसा गुपिन्त छुं मखुथें सामान्य सेखं जक थें नं खनेदुगु दु। गुलिसितं ला छुं लक्षण तकं खने मदय्क कोरोना वयाः नं वने धुंकूगु जुयाच्वंगु दु। गुलिसितं धाःसा अस्पतालय् यंकाः आइसियु, भेन्टिलेटरय् तकं च्वनेमाय्क ब्यूगु दु। अझ गुलिखय् मनूतय् ज्यान कयाच्वंगु दु। थज्याःगु महामारी अवस्थाय् झी सकलें थ्व भाइरसपाखें सचेत जुइमाःगु दु। फयांफक्व फक्व ला थ्व भाइरस मपुंकेगु हे बेस। यदि पुन हे धाःसां थ्व खनाः ग्यायेगु मखुत कि थ्व लिसे ल्वानाः पराजित याना छ्वयेमाः। थथे कोरोना भाइरस लिसे ल्वानाः पराजित याना छ्वयेत ताःलाःपिं हनेबहःपिं थौं झीगु न्ह्यःने दु। वय्कःपिन्त गुकथं कोरोना संक्रमण जुल, संक्रमण लिपा छु गज्याःगु उपचार याना स्वास्थ्यय् गज्याःगु तक समस्या वल, गुकथं कोरोनायात पराजित याना धयागु खँ थौं झीसं वय्कःपिंपाखें न्यनेगु जुइ। छेँय् आइसोलेसनय् च्वनादीपिं, अस्पतालय् भर्ना जुइमाःपिं वय्कःपिनि आइसोलेसनया अनुभव न्यनेगु जुइ। थौं झीगु न्ह्यःने दी वरिष्ठ पत्रकार, कवि, नेपालभाषा टाइम्स न्हिपौया सम्पादक सुरेश मानन्धर। वय्कः छेँय् आइसोलेसन च्वनाः कोरोनायात त्याकादीम्ह खः। लसकुस दु सुरेशजुयात। लसकुस दु। अथे लसकुस याये वरिष्ठ स्वास्थ्यकर्मी व सहायक प्राध्यापक मय्जु रत्न महर्जनयात। वय्कः पाटन अस्पतालय् 26 दँ तक नर्सिङ सेवा यानाच्वने धुंकाः थौंकन्हय् पाटन अस्पतालया हे Patan Academy of Health Science-य् प्राध्यापन यानाच्वनादीगु दु। वय्कःलिसें वय्कःया जहान म्ह्याय्‌यात नं कोरोना संक्रमण। वय्कःपिं सकसिनं हे होम आइसोलेसनय् च्वनाः कोरोनायात पराजित यानागु खः। रत्नजुयात नं लसकुस याये। लसकुस दु रत्नजु। अथे थौं झीगु न्ह्यःने थःगु अनुभव कनादी नेपालभाषा मंकाः खलः यलया पुलांम्ह नायः व अधिवक्ता किरण शाक्यजु। वय्कः वीर अस्पतालय् आइसोलेसनय् च्वनाः कोरोना लिसे ल्वानादीम्ह खः। वय्कःया जहान पूर्णिमा शाक्ययात नं कोरोना संक्रमण। लसकुस दु किरणजुयात नं। लसकुस दु। सुभाय्। आः झी वय्कःपिनि अनुभव न्यनेगुपाखे न्ह्याःवने। दकलय् न्हापां जिं किरणजुके न्यनाच्वना। छितः थःत कोरोना संक्रमण जुल धायेथें गुबलय् ताल? जितः गुबलय् कोरोना संक्रमित जुल धाःसा व पिसिआर याये धुंकाः छु स्वाब रिपोर्ट चाहिँ वःबलय् चाहिँ सिल। बहनी अथे 7-8 बजे गुलि बजे फोन यानागु खः। जनस्वास्थ्य व छु टेकुं चाहिँ फोन वल। तर वइ सिबें नं न्ह्यः चाहिँ लगभग जि 8 न्हु 10 न्हु चाहिँ ज्वर वयाच्वन, छेँय् चाहिँ ज्वर वयाच्वनाच्वनागु अवस्था खः। असोजया पहिलो हप्तांनिसें जिगु स्वास्थ्य चाहिँ ठीक मजू। थःथम्हं चाहिँ स्वास्थ्य ठीक जू थें चाहिँ थःत ताय्‌च्वंगु मरु। तर अथे जूसां नं आः थःगु ज्याया सिलसिलाय् चाहिँ पिहां ला जुयाच्वनेमाःगु अवस्था जुल। तर जुइ धुंकाः नं चाहिँ जितः चाहिँ एकदमै चाय्‌क चाहिँ ज्वर वःगु धइगु चाहिँ 12 गते, असोज 12 गतेनिसें चाहिँ ज्वर वल। तर ज्वर वःगु धइगु चिज नं चाहिँ खासै यक्व ज्वर चाहिँ मखु अबलय् नं। 98, 99, 100, 101 तक थ्यनी। तर ज्वर वःगु सिबें नं चाहिँ गु ढंगं चाहिँ व म्ह स्याइ नि, म्ह छम्ह स्याः। व स्याःगु अनुभूति चाहिँ जिं स्वयेबलय् चाहिँ आः लिपा गुबलें नं मयानानि व अनुभूति। न्हापा न्हापा नं झी ला थःगु ज्वर वइ वा छुं छुं जुइबलय् चाहिँ म्ह स्याइगु तरिका थःगु ढंगं दइ। तर उबलय् थःगु ढंगं स्यात ला कि स्वन्हु प्यन्हु तक चाहिँ कन्टिन्युअसली वया ढंगं स्यात। तर मेगु छुं हे चाहिँ लक्षण धइगु खने मरु। सामान्यतया ज्वर वःगुलिं नं म्ह स्याःगु जुइ धकाः तया चाहिँ अथें तुं च्वनाच्वना, वासः नया, एन्टिबायोटिक नया, छुं हे मथ्यू। अले चाहिँ व मजुइ धुंकाः चाहिँ आः छकः चाहिँ हि सालाः स्वयेमाल, हि छकः टेस्ट याये। अले स्वाब नं छकः चाहिँ टेस्ट यायेमाली धाल। जिं स्वाब टेस्ट याये पक्ष चाहिँ जि मरु, मखु ला। खइ मखु, जुइ मखु रे, छाय् धाःसा गनं नं संक्रमित जुइमाःगु अवस्था। थःथम्हं एकदमै चाय्‌क चाहिँ तापाक च्वनीगुनिसें कयाः गुलि नं चाहिँ झीगु थ्व कोभिड प्रोटोकल खः, व प्रोटोकल थःम्हं स्यनाच्वंगु हिसाबं चाहिँ थःत चाहिँ जुइ मखु धइगु चाहिँ विश्वास। अय्‌जूगुलिं चाहिँ याये माली मखु, याये म्वाः धइगु पक्षय्। तर जुजुं जुजुं चाहिँ आः व म्हस्यात, अनं छन्हु चाहिँ व स्मेल नं मदया वःबलय् ला आः भचा ग्याना वल। अले का टेस्ट याःसा याये धकाः, हि टेस्ट यानागु, स्वाब टेस्ट यानागु, लगभग लगभग वये धुंकूगु जुल। मखु ला। जितः चाहिँ मुसु नं वये सुरु जुल। मुसु वये सुरु जुइ धुंकाः चाहिँ एकदमै मुसु चाहिँ कन्टिन्युअसली मुसु वल का। द्यने थाक्क, च्वने थाक्क मुसु वःबलय् चाहिँ, अबलय् एक्सरे छपाः नं कायेमाली धकाः गुगु दिनय् चाहिँ व स्वाबया रिपोर्ट वल, कोरोना पोजिटिभ धकाः वल। वया न्हिनय् चाहिँ जिं दक्व टेस्ट नं याका, हिया टेस्ट नं याका, मखु ला। अले छातिगु एक्सरे कइबलय् चाहिँ छाति चाहिँ इन्फेक्सन दु। भतिचा अप्वः जुल धाःसा थ्व निमोनिया जुइगु सम्भावना दु। अले जितः व डाक्टरं चाहिँ छु धाल धाःसा, छ कोरोना पोजिटिभ नेगेटिभ न्ह्यागु हे थजुइ, तर छंगु थ्व गु छातिया इन्फेक्सन खः। व इन्फेक्सन निंतिं चाहिँ छ निन्हु स्वन्हु चाहिँ हस्पिटल च्वंमाली धकाः धया उखुन्हु यात नि। तर धाःखुन्हु बहनी हे जितः चाहिँ पोजिटिभ रिपोर्ट वल। अले वये धुंकाः चाहिँ थ्व छेँय् च्वनाच्वनेगु अवस्था मन्त। अथे नं मजूसां चाहिँ च्वं धकाः धाःगु इलय् आः झन पोजिटिभ धायेमाः चाहिँ वनेमाली धयागु चाहिँ आइसोलेसनय् वन। हजुर, आः जि रत्नजुथाय् पाखे वने। छितः चाहिँ छेँय् स्वम्हसितं कोरोना जू जुयाच्वन। थ्वया चाहिँ न्हापां दकलय् सुइत जू, छितः, छि जहानयात अथवा म्ह्याय्‌यात? हजुर। जितः चाहिँ नि दकलय् पहिला, खास आइतबार, मंगलबार 13 गते श्रीमानत बहनी ज्वरो जुल। श्रीमानत बहनी ज्वरो कथं छकलं 101, 102 ज्वरो कथं चाहिँ नि जितः चाहिँ नि एकदमै आः थ्व खइ मखु कोभिड जुइ खः ला धइ चाहिँ नि जितः शंका चाहिँ वने धुंकूगु जुल व दिनय् हे। अले बहनी तिनि 7-8 बजे लिपा तिनि व जू जुया जि चाहिँ नि ड्युटी लिहां वइ जुल 7 बजे लिपा। अले श्रीमान चाहिँ नि ज्वरो वय्‌काः छेँय् वये धुंकूगु जुल। श्रीमान थः हे पसः खः, पसःपाखें छेँय् थ्यंबलय् चाहिँ नि 101, 102 ज्वरो वःबलय्, अले 102 ज्वरो छकः वये कथं, अले कन्हय् खुन्हु, अले चान्हय् नं ज्वरो वल, जिं उबलय् 4-4 घण्टा चाहिँ नि सिटामोल नके धुन। अले कन्हय् खुन्हु चाहिँ नि 100 जक, 100 जक ज्वरो दु जुल। अले 100 ज्वरो दु, अय्‌सां नं अले श्रीमानं चाहिँ नि खइ मखु, वनेगु मखु धइगु किसिमं खँ ल्हानाच्वंगु जुल। अले जिं चाहिँ नि मखु, छकलं 102 ज्वरो वल ला धइगु चाहिँ नि थ्व शंका यायेगु पति थाय् दु जुल। अके माथि चाहिँ नि मुसु नं वःगुलिं जिपिं चाहिँ नि कन्हय् खुन्हु टेस्ट याकः वना पाटन हस्पिटलय्। टेस्ट PCR याकः वनाबलय् चाहिँ नि जितः चाहिँ नि कन्ट्याक्ट ट्रेसिङय् लाःगु जुयाः जिपिं निम्हय्‌सिनं स्वाब बियागु जुल। स्वाब बियाबलय् अले जितः उबलय् तक छुं नं मजू, श्रीमानत नं मुसु भुतुति वयाच्वंगु जुल, अले ज्वरो व मुसु वःगु जुल। अले जितः चाहिँ नि एकदमै व स्वाब बियाबलय् तक जितः छुं नं मजू। अले बहनीनिसें जितः हानं म्ह स्यानावल जु। जितः आफै नं म्ह स्यानावल, छ्यं तसकं स्यानावल, छ्यं नं ज्वना हे च्वनेमाय्‌क छ्यं स्यात। अले व म्ह स्याइगु नं अचम्म किसिमं हे स्याःगु म्ह नं मला। अले व म्ह स्याइगु नं गयो धाःसा झीसं नं हे ठीक मज्यू झीसं। नं थ्यू थ्यू थाय् हे मेगु हे किसिमं चाहिँ नि स्यानावल। जुन कि व झीसं गुबलें एक्सपिरियन्स याये मनूपति चिज म्ह स्याःगु जुल। अले झीसं म्वःल्हू जूसा व क्वाःलः गन गन लः तल, व लः तइथाय् मछम्ह छम्ह हे स्याः छु। अले व किसिमं जुल। अले जितः चाहिँ नि 1-2 दिन लिपा जूबलय् जितः स्मेल नं जिं मताः खनिसा जितः नयेगु स्वाद नं मरु, स्वाद चाहिँ थू, चियु स्वाद दु, पालुयु स्वाद दु, तर चाहिँ नि जितः चाहिँ नि स्मेल व नं मताः, न्हासं चाहिँ नि नं मताना वल। उबलय् तक छोरीत छुं नं मजूनि, म्ह्याय्‌त छुं नं मजूनि जुल। जिमित नं आः पोजिटिभ खः मखु रिपोर्ट मवःनिगु जुल। अले जिपिं निम्हं आइसोलेसन स्वाब बिया वये साथ हे व दिनंनिसें जिपिं निम्हं चाहिँ नि आइसोलेसन अलग अलग रुम, हस्बेन्ड अलग रुम, जि अलग रुम। छाय् धाःसा सुयु पोजिटिभ वइ, सुयु नेगेटिभ वइ धइगु मस्यूनिगु जुयाः जिपिं निम्हं अलग अलग रुमय् च्वना। म्ह्याय्‌नं दक्वं चिज चाहिँ नि म्यानेज यानाबिल। अले जिमित चाहिँ नि थाकुया चाहिँ भतिचा थाकुया धइगु मतलब चाहिँ नि म्ह चाहिँ स्याःगु, छ्यं स्याःगु जुल धाःसा श्रीमानत नि ज्वरो कम जुयाः वने धुंकल, तर मुसु चाहिँ वयाच्वन का श्रीमानत। अले वया किसिमं जिमित 72 आवर्स, 72 घण्टा ति एज जुल, तर चाहिँ नि जितः लनावन। तर जिगु स्मेल चाहिँ नि जुन नं ताइगु पति नं चाहिँ नि जिगु 10 दिन लिपा तिनि जिं ताल व, 10 दिन तक जिं चाहिँ नि स्मेल मताः, नं मताः छुं नं। तर जितः म्ह स्याःगु चाहिँ नि 3 दिन लिपा हे लन, छ्यं स्याःगु नं लन, म्ह स्याःगु नं लन। व जूबलय् जितः ला यक्व हे आराम चाहिँ जुइ धुंकल। रिपोर्ट चाहिँ नि मवःनिगु जुल। पाटनय् रिपोर्ट भचा ढिला जूगु कारणं यानाः जिमिगु चाहिँ नि 3 दिन लिपा तिनि रिपोर्ट वल। रिपोर्ट वःगु टाइमय् तक चाहिँ नि जितः म्ह स्याःगु, छ्यं स्याःगु लने धुंकल, तर स्मेल छता चाहिँ नि मवःधुन जुल। श्रीमानत चाहिँ नि ज्वर कम जुइ धुंकल, मुसु चाहिँ नि वयाच्वन, वयाच्वन, वयाच्वन। अले जिमिसं चाहिँ नि छु याना धाःसा, आः जिपिं निम्ह आइसोलेसन च्वनाच्वन, म्ह्याय् नं माःगु चाःगु दक्वं पुरा पुरा डिस्टेन्स मेन्टेन यानाः चाहिँ नि माःगु चाःगु दक्वं वंकाच्वंगु जुल। अले जिमिसं चाहिँ नि सिटामोल, 4-4 घण्टा सिटामोल नयेगु, श्रीमानत नं सिटामोल नकागु जुल 4-4 घण्टा। 3 दिन तक अनं लिपा ला नये म्वाल। तर श्रीमानया चाहिँ नि यक्व मुसु वःगु कारणं यानाः चाहिँ नि मुसु वइ मखु वासः नं नका। अले मुसु वइ मखु वासः नका नं ठीक मजुया अझ 10-12 दिन हे लिपा तिनि हानं छगू एन्टिबायोटिक हानं निमोनिया जूसा चाहिँ नि जुइ ला धयागु धन्दा चाहिँ नि हानं एन्टिबायोटिक छगू नं नकागु जुल। वासः चाहिँ नि थुलि जुल। अले चाहिँ नि झीत आः छुं नं भतिचा चाहिँ नि लिपा थाकु मजुइमा, इम्युन सिस्टम बल्लायेमा धया चाहिँ नि पावरया लागि चाहिँ नि जिमिसं भिटामिन्सत नं युज याना, जुन भिटामिन्सय् चाहिँ नि झीत माःगु किसिमं चाहिँ नि जिमिसं चाहिँ नि भिटामिन सी ट्याब्लेट, अले भिटामिन ई ट्याब्लेट, ई क्याप्सुल, अले चाहिँ नि मल्टिभिटामिन्सत नया। अले नयेगु त्वनेगु नये मयः, यताउति नं मजू, तर स्मेल चाहिँ नि वये मवः, अचम्म हे स्मेल मवः, छुं हे बास मताःबलय् भतिचा झीपिं चाहिँ नि मना व नःसां नं लाःगु किसिमं हिसाब का झीत। व गयो अप्ठ्यारो फिल चाहिँ जुइ खनी सक नमतल ल्याउ नं ला। अले श्रीमानत नं जू नं उलि जक जुल, जितः नं उलि 3 दिन लिपा जब रिपोर्ट मवःनिबलय् जिमित चाहिँ ठीक जुयावल। तर रिपोर्ट चाहिँ वइबलय् चाहिँ जितः ला नेगेटिभ जुइक थ्व खइ मखु जुइ, जिमित पोजिटिभ वइ मखु जुइ, धक्वं हे ठीक जू, थ्व ला भतिभति सेखं चाःगु थें, मुसु वःगु थें, म्ह भतिभति स्याःगु धयागु ला छु खः ला धाइथें च्वं। तर चाहिँ नि रिपोर्ट पोजिटिभ वल। जिपिं रिपोर्ट पोजिटिभ वःसां छुं नं जिमित चाहिँ नि मन हडबडे मजू। छाय् धाःसा जिमिगु लक्षण दक्व हे कम जुइ धुंकल। यदि लक्षण चाहिँ नि अप्वः जुयावः जूसा, झन झन यक्व जुयावः जूसा झीपिं ग्याये माःगु खः। जिपिं चाहिँ नि मग्याः, तर चाहिँ नि 14 दिन आइसोलेसन चाहिँ नि च्वने हे माः, छाय्‌कि चाहिँ नि झीगु भाइरस, थ्व भाइरस धयागु चाहिँ नि 14 दिन लिपा डिएक्टिभेट अथवा चाहिँ नि मेपिन्त सरे याये फइ मखु धयागु किसिमं व कथं चाहिँ नि जिपिं 14 दिन चाहिँ नि छेँय् हे होम आइसोलेसन च्वना। तर म्ह्याय्‌यापट्टि 5 दिन लिपा जिमिसं चाहिँ नि टेस्ट याका, 5 दिन लिपा टेस्ट यानाबलय् म्ह्याय्‌या नेगेटिभ वल। अले जिपिं चाहिँ नि ढुक्क एकदम खुसी, आः ठीक हे जुल, जिपिं 14 दिन च्वने धुन कि आः पिहां वये जुइ धयागु हिसाबं च्वनाच्वनाबलय् ठ्याक्क जिपिं 10 दिन दुबलय् चाहिँ नि जिगु स्मेल ठ्याक्क स्मेल नं वल। जिमित 10 दिन लिपा श्रीमानत नं मुसु भतिभति जक वयाच्वंगु जुल, तर ठ्याक्कै म्ह्याय्‌यात ज्वर वयाबिल छु। 10 दिन लिपा म्ह्याय्‌यात ज्वर वयाब्यूबलय् ला जिमित ला हानं ग्यात, ग्यात धयागु मतलब आः म्ह्याय्‌यात नं जुल जुइ, उखुन्हु चाहिँ नि आः नेगेटिभ क्यनाच्वं, छाय्‌कि आः म्ह्याय् उलि अथे मजू, कन्ट्याक्टय् चाहिँ नि मवःसां नं जिपिं आः कन्टिन्यू जुइबलय् गुबलें गुबलें चाहिँ नि आइसोलेसनय् च्वनाच्वंगु हिसाबं नं हे व झीसं मुसु तइबलय् विशेष यानाः चाहिँ नि आः श्रीमानया मुसु वःगु जुल। छगू झीगु साइन्टिफिक कारण, कज अनुसारं साइन्टिफिक कारण अथवा चाहिँ नि झीगु स्वास्थ्य हिसाबं धायेगु खःसा चाहिँ नि झीसं छकः मुसु तइबलय् हे 3000 वटा झीगुपट्टि थुक दु नि, चिचिधंच्वंपट्टि ईयु थुक, जुन चाहिँ एकदम मसिनो 3000 वटा झीसं वांछ्वये फइ धइपट्टि जुल। जि छम्ह एज अ हेल्थ पर्सन हिसाबं नं जिं नं स्यू हे जुल। अले छकः हाछ्युं याइबलय्, झीसं छकः हाछ्युं याइबलय् व हाछ्युं याइपट्टि चिचिधंगु झीगु ईयु कण त दइ नि थोपा थोपा। व चाहिँ नि झीगुपट्टि व झीसं स्निज यायेबलय् अथवा चाहिँ नि हाछ्युं यायेबलय् चाहिँ नि व 3000 वटा चाहिँ नि झीसं वांछ्वये फइ धाइ छु। धायेबलय् 3000 वांछ्वये जक मखु, श्रीमानं ला हाछ्युं नं याइगु जुल। अले चाहिँ नि मास्क तयाः गुबलें गुबलें झी क्वथाय् दुने च्वंबलय् मास्क मतसे नं याइगु जुल, याकःचा च्वनाच्वंगु हिसाबं। अले व मुसु वइगु व हाछ्युं तइगु हिसाबं चाहिँ नि व झीगु थुकिया मार्फत अथवा ड्रपलेट धाइ अखेत, व ड्रपलेट झीगुपट्टि एकदमै मसिनो हलुका, थुलि हलुका कि हावा स्वयाः नं हलुका जुइपट्टि ड्रपलेट जुयाः व हावाय् स्वयाः झुन्डे जुयाच्वने फइपट्टि जुल। झीगु थ्व साइन्सया कथं थ्व भाइरस तयेगुपट्टि, मला, भाइरस त। अले व थुके भाइरस दत धाःसा व भाइरस लिसें झीगुपट्टि थ्व इन्भाइरोमेन्टय् झीगु हावाय् चाहिँ नि झुन्डे जुयाच्वनी जुल व। अले झीपिं चाहिँ नि सदस्य मनूत नं यदि व थासय् वन धाःसा झीसं सास साला काइबलय् व ड्रपलेटपाखें झीत चाहिँ नि सरे जुइ जुल। आः गनं गनं म्ह्याय्‌यात नं व हे किसिमं वन ला धइगुपट्टि चाहिँ नि जिमित शंका जुल। व हे अनुसारं चाहिँ नि झीसं म्ह्याय्‌पट्टि ज्वर वये खतं हे म्ह्याय्‌यात, आः जिपिं आइसोलेसन च्वनाच्वना, स्वम्ह परिवार दु। आः मेपिं मनू वयाः झीत चाहिँ नि, जिमित सेवा यात अथवा जिमित केयर यात धाःसा हानं मेपिं मनू नं चाहिँ नि रिस्क जुइ धयाः चाहिँ नि जि चाहिँ 10 दिन दये धुंकुलिं यानाः जि हे प्रिकसन कयाः हानं म्ह्याय्‌यात केयर यायेमाःगु अवस्था वल। अले हानं 10 दिन लिपा म्ह्याय्‌त दने मफुत, म्ह्याय्‌त ला 102, 103 यक्व हे ज्वर वय्‌कल म्ह्याय् नं। अले वइत छ्यं नं स्यात, म्ह नं स्यात, तर वइत स्मेल चाहिँ मवं। अझ नं जिपिं मग्याः कि आः 72 आवर्स भाइरस खः, थ्व चाहिँ नि कम जुयावनी धयाः म्ह्याय्‌त चाहिँ नि ज्यू किसिमं ज्यू तक चाहिँ नि सिटामोल नका, वासः नका, मला लः त्वंक्यु, क्वाः लः त्वंक्यु, हरु लः त्वंक्यु, गुर्जो लः, यक्व हे का व झीसं माःगु चिज झीत चाहिँ नि, गुलि नं झीत चाहिँ नि याःसा जी थें जाःपट्टि हरेक चिज चाहिँ नि याना, जुन कि जिमित ला 10 दिन लिपा ला एकदमै याउँसना वने धुंकल। 14 दिन लिपा क्वारेन्टाइन, आइसोलेसन च्वना, अले म्ह्याय्‌त नं ठ्याक्कै 72 आवर्स, 72 घण्टा लिपा म्ह्याय्‌त नं कम जुयावल, ठीक जुयावल। जुन कि थ्व अनुसार धायेमाल धाःसा झीपिं थ्व कोभिड भाइरस धयागु चिज चाहिँ नि छगू सतर्कता काल धाःसा झीपिं चाहिँ नि टाइमय् हे झीसं, इलय् हे झीसं चाहिँ नि थुकेत चाहिँ नि म्यानेज याये फइ। यदि चाहिँ नि मयात, केयरलेस यात धाःसा चाहिँ नि थाकुइ धइपट्टि चाहिँ नि जिं चाहिँ नि ताय्‌काच्वना। हजुर, हजुर। हजुर। जि श्रेष्ठजुपाखे वने। झी थन निम्हय्‌सिगु अनुभव ला गय् याना दु धाःसा छिगु नं अथे खः कि छुं फरक गथे दु सुरु जूगु टाइमय्? अथे खः। जितः चाहिँ आः जूगु धकाः धायेबलय् चाहिँ भदौ 13-14 गतेपाखे पहिला सामान्य चाहिँ ज्वर वः, ज्वर वःबलय् चाहिँ ज्वर अबलय् चाहिँ हानं थ्व थौंकन्हय् थ्व सिजनल फ्लू नं वइच्वंगु दु, मनूतय्‌त ज्वर वइगु सामान्य धइगु वइच्वंगु। अले, तर अबलय् व झी किरणजु धकाः धाइथें चाहिँ म्ह चाहिँ स्याना वइ। म्ह चाहिँ स्याइ धकाः धाःसा नि न्हापा न्हापा चाहिँ अथे म्ह स्याइ चाहिँ मजू का। सामान्यतया झी सेखं ज्वर वइबलय् म्ह ला स्या। तर उबलय् चाहिँ वइ ज्वर चाहिँ भचा मेमेगु टाइप जुल। अय्‌जुयाः चाहिँ जिं अले थन मस्त चाहिँ, निम्ह मस्त काय्‌पिन्त चाहिँ चिचि धुवा जुलिं तुरुन्तै उमित या तःमाय् छ्वयाबिया। अले जिमि थन चाहिँ अब जितः म्ह स्याःबलय् तक नं जिमि नाप हे छगू हे कोठाय् च्वनाच्वनागु जुल। लिपा चाहिँ अले अब थथे जुल या, पूर्णिमायात, झी किरणजुया वय्‌कः नर्स नं जुयादी, वय्‌कःयात चाहिँ फोन यानाः धया, वय्‌कलं चाहिँ, ग्याये माःपट्टि मरु, थ्व चाहिँ सिजनल वइच्वंगु दु, बरु चाहिँ थ्व चाहिँ अथे सिटामोल चाहिँ थथे यानाः नये माली का धयादिल। हजुर। श्रेष्ठजुथाय् नेटया समस्या जू थें च्वं। श्रेष्ठजु मझातले जि रत्नजुथाय् झाल थें च्वं वय्‌कः। हजुर। श्रेष्ठजु सः थन टाइम मदयाच्वन, जि रत्नजुथाय् छकः वने हानं। छिं न्हाचः धयादी नि गु हावाय् नं चाहिँ, झीगु फसय् नं चाहिँ गु कण लाना, व यानाः नं म्ह्याय्‌त सरे जू थें च्वं धकाः धयादिल। छिसं स्वास्थ्य पर्सन नं जुल, स्वास्थ्य कर्मी नं जुल। हजुर। छिं थ्व हाछ्यूया गु फसय् वनीगु खः, व गबलय् तक अन फसय् दइ, अथवा छुं, हजुर। टाइम तक दुने चाहिँ जुल धाःसा चाहिँ सरे जुइ सम्भावना दइ, हजुर। हजुर। थ्व भाइरस अथवा जुन हावाय् झीसं चाहिँ नि छकः हाछ्यूं यायेबलय् अथवा चाहिँ नि झीसं मुसु तइबलय् वं यदि झीके दुपट्टि कोभिड पोजिटिभ दुपट्टि भाइरस झीगु म्हुतुं पिहां वल धाःसा व ला थुक मार्फत एकदम मसिनो जुयाः पिहां वइ जुल। अले व न्हाचः धइथें छकः हाछ्यूं याइबलय् 3000 वटा ड्रपलेट त चिचिधंपट्टि चाहिँ नि ड्रप ड्रप जुयाः चाहिँ नि वनीगु जुन चाहिँ नि एकदम हल्का, एकदम हल्का जुइलिं व हावाय् झुन्डे जुयाच्वनी। व चाहिँ नि नकतिनि छिं न्यनादिउ थें चाहिँ व झीसं चाहिँ नि कम्ति नं 24 घण्टा तक हावाय् चाहिँ नि झुन्डे जुयाच्वने फइ, बँय् वयेत, सर्फेसय् वयेत अथवा झीगु म्हय् लायेत। हावाय् च्वनाः झीपिं चाहिँ ठ्याक्क मनूत वन धाःसा छु जुइ, वया म्हय् लात अथवा झीगु शरीरय् लात धाःसा ज्यू वनीगु जुल। मखुसा व बँय् वयेत हे 24 घण्टा लगे जुइ धइपट्टि दु। अले अथे नं तुं झी स्टिलयु सामानत, स्टिलयु नँयुपट्टि चिजय् जूसा ला अझ यक्व दिन तक नं व भाइरसत च्वनाच्वने फु धइगु हिसाबं चाहिँ नि झीपिं सतर्क चाहिँ नि जुइमाःगु दु। अय्‌जुयाः झीसं हाछ्यूं याइबलय्, मुसु तयेबलय् डाइरेक्ट मुसु तये मजिल, हाछ्यूं याये मजिल कि मास्क तयाः यात अथवा झीसं पनाः यात धाःसा व एकदमै कम याये फु झीसं अज्वःपट्टि चिजत। व मेपिन्त सरे मजुइकेगु लागि व चाहिँ नि झीसं यायेमाःगु खने दु का। हजुर। आः छिगु ला छेँ स्वम्ह तक हे च्वनादीगु खः छेँ? छेँ चाहिँ नि जिगु फ्लोरय् ला प्यकू कोठा दु जुल। स्वकू कोठा बेडरुमय् खत, बेडरुमय् छम्ह छम्ह अलग अलग च्वनाच्वनागु खत। अले व गुबलें गुबलें क्रस जूगु जुइमाः जिं स्वयेबलय् मला, छकः निकः अले झीपिं चाहिँ नि, अले छगू फ्लोर तले चाहिँ नि कौसिनासं व किचन जुया, किचन नं जिमिसं थ्यू मवना। अले निभालय् लागि चाहिँ नि बरन्डा नं दु, बरन्डाय् नं निभाः नं पायेगु जुल, तर गुबलें गुबलें उलिमछि दिं अले कःसि मास्क तयाः हे कःसि नं वना, कःसि निभाः नं पाः वना। अले म्ह्याय्‌लिसे गुबलें गुबलें चाहिँ नि व झी क्रस जुइगु खः ला धइगु हिसाबं जक खः। मखु धइगु जूसा आः छगू हे फ्लोरय् च्वने लाय्‌कि कि नं कन्टामिनेट जूवं थें च्वं का जिं स्वयेबलय्। गुलि जिमिसं चाहिँ नि प्रिकसन कयाः झीसं चाहिँ नि थ्व आइसोलेसनय् च्वना जिपिं, यक्व हे प्रिकसन कयाः च्वनागु ला खः। आः अके माथि म्ह्याय् नं डाक्टर हे खः, डेन्टिस्ट डाक्टर खः, म्ह्याय् ला झन् हे प्रिकसन काइम्ह, दक्व चिजय् नं सरसफाइनिसें कयाः मला, हरेक चिज जिमित चाहिँ नि अलग अलग तयाः यानाच्वं। अय्‌सां तबि नं हे म्ह्याय्‌त नं चाहिँ नि लिपा वयाः, जिपिं दसौं दिन लिपा चाहिँ नि म्ह्याय्‌त नं पोजिटिभ वल। जुन चाहिँ नि सायद जिमिगुपट्टि हे कन्टामिनेसन अथवा एक्सपोजर हे जू जुइमाः धइगु चाहिँ नि जिमिसं ताय्‌काच्वना। छाय्‌धाःसा म्ह्याय् ला झन् जिपिं आइसोलेसनय् च्वसांनिसें म्ह्याय् नं कन्टिन्यू छेँ गन पिने मछ्वया, क्वय् मछ्वया का। तले जक हे च्वनाच्वनागु खः का। जस्तो आः थ्व परिवारय् आः छिगु स्वम्हसितं जुल। स्वम्हसितं जुइ धुंकाः चाहिँ, स्वम्ह आः व जुइ धुंकूपिं नं अलग हे च्वनेमाः। जिपिं स्वम्ह जुइ धुंकूसां नं, हजुर, जिपिं स्वम्ह जुइ धुंकूसां नं जिपिं चाहिँ नि अलग अलग रुमय् चाहिँ नि अलग अलग हे द्यनाच्वनागु जुल। अले मयात नं पोजिटिभ, म्ह्याय्‌त नं पोजिटिभ वःबलय् चाहिँ नि जिपिं छगू हे किचनय्, छगू हे डाइनिङ टेबलय् च्वनाः चाहिँ नि जा नया का अले। हजुर, हजुर, हजुर। अले आः थ्व परिवारय् चाहिँ पुरा जुइ धुंकाः चाहिँ अले छिगु चाहिँ आवश्यकता जस्तो न्हियान्हिथं माःगु सामानत, अरू सामानत व्यवस्थापन यायेत चाहिँ गय् यानाः यानादिया ले सर? अकेया लागि चाहिँ नि वासः चाहिँ नि जिमिसं पहिले म्हयु जुल। अले व वासःया लागि चाहिँ नि वासः पसः म्हस्यू हे जुया छेँ थ्यंके तयाबी हल, कुन तक तये हइ, हाउ सामान माःसां। अले झी ला नेवाःतय् ला च्वः तःकेहेँपिं थःछेँ दया दु, मांपिं, केहेँपिं दु। अले भाइबरं चाहिँ नि नोट यात, लिस्ट दय्‌कल, अले चाहिँ नि छ्वयाबिल, अले व सामान तये धाल। अले चाहिँ नि कुन तक तये हइ, अले मया कया हइ, अले व हे किसिमं चाहिँ नि व थाकु मजू, व म्यानेज यायेत जितः चाहिँ नि थाकु मजुल। तर परिवार मरुपिन्त, पिने परिवार मरुपिन्त चाहिँ नि थाकु हे खः का। छुं नं चिज थःम्हं यायेमाल, गनं नं थी मज्यू, गनं नं सं वने मज्यूबलय् चाहिँ नि भतिचा व आइसोलेसन च्वने धुंकूसां भचा थाला थाकु, तर मनू दइले चाहिँ नि अःपु। आः छेँया व्यवस्थापन व पिने नं ग्वाहालि याइपिन्त लागि चाहिँ नि अःपु, जिगु लागि चाहिँ नि ग्वाहालि याइपिं चाहिँ नि तःकेहेँपिं यक्व दुलिं यानाः जितः चाहिँ नि थाकु मजू। अके चाहिँ नि। हजुर। सृष्टि आः थन हानं झायादी धुंकूगु दु। सृष्टिपाखे वने, न्हाचः वय्‌कःयागु छगू अनुभव नं न्यनाच्वनागु खःगु, म्हस्यूगु भनेर वय् छकः कन्टिन्यू यानादिल। ठ्याक्क इन्टरनेट लाइन मवःया, उकिं क्षमा फ्वने जिं। अले व म्हस्याइपट्टि नं भचा फरक किसिमपट्टि जूगुलिं मस्तय्‌त ला थन जुइसाथं अले तःमाम्हेसित छ्वइबिया, मस्त ताःसलय् अन हे च्वनाच्वन। अले थुके चाहिँ छेँ अले अब दु धकाः धाःथें ला मजूनि, जिं पूर्णिमायात न्यनाबलय् पूर्णिमां चाहिँ थौंकन्हय् च्वंगु दु, उके टेन्सन म्वाः, थथे थथे नया वासः धाःबलय् जिं वासः चाहिँ नया, उके ज्वर नं चाहिँ यक्व चाहिँ मवल। तर आः चाहिँ थःत चाहिँ हानं मकाःसां नं हानं नाप नाप च्वंपिं मेमेपिं पासापिन्त ला हानं छकः छकः उपिं हानं ग्यानाच्वनी, थ्व चाहिँ पोजिटिभ वःम्ह खः कि मखु धकाः धाःबलय् जिं अले छकः चाहिँ अले अन व वडापाखें 13 नम्बर वडा चाहिँ टेस्ट याःबलय् जिं चाहिँ याः वना। व चाहिँ जितः चाहिँ 13 गतेपाखे जू, जिं चाहिँ 5 न्हु लिपा तिनि टेस्ट याः वना, 72 घण्टा लिपा हल। रिपोर्ट वःगु दिनय् व निन्हु स्वन्हु चाहिँ तसकं एकदम चान्हय् न्ह्यलं बांलाक मवः, एकदम ज्वर वः थें नं जुल। म्ह एकदमै क्वात क्वात स्यानाः चाहिँ अथे जुया, मतलब चाहिँ च्वने मफइगु का, व न्हाचः रत्नजु धकाः धयादी थें चाहिँ म्ह गन लासा ग्वातल, लासा थ्यू थ्यू थाय् स्याना वइगु। अय् जुया चाहिँ व जुल। अले स्मेल नं चाहिँ मरय् वन। स्मेल चाहिँ एकदमै तसकं मरय् वन का, व झीसं भिक्स चाहिँ एकदमै लिकया चाहिँ न्हासय् धुसःसां हे स्मेल मवः जुया वन। तर टेस्ट चाहिँ मवं, टेस्ट चाहिँ दइच्वन। अले आः टेस्ट चाहिँ दइच्वंगुलिं नये नं यल, उकिया छुं समस्या मजुल। तर थुकिया चाहिँ छगू अनुभव धकाः धायेबलय् चाहिँ थ्व कोरोना धकाः धइगु आः थ्व थुलि प्रचार जुयाच्वंगु, थुलि लोकप्रिय चाहिँ थ्व रोग जुइ धुंकल कि, झीत कोरोना सीसाथ कि पासापिन्सं चाहिँ थ्व वासः नं, व वासः नं धयाः वासः चाहिँ भाइबरय् चाहिँ छ्वयाच्वंगु दु, अथें मेसेन्जरय् छ्वयाच्वंगु दु। आः सुनां धाःगु वासः नये कन्फ्युज का नि, आः व नं छ्वयाच्वंगु। अले उकी मध्ये चाहिँ जिं चाहिँ छम्ह अले न्हूगुपट्टि पासापिं छु छु नइ धाःबलय् वं चाहिँ भिटामिन चाहिँ बी कम्प्लेक्स, सी, जिंक, एजिथ्रोमाइसिन धकाः धाःगु छगू वासः, छु छु जिं वये वये चाहिँ नया। अले गुर्जो धाःगु नं चाहिँ उलि चाहिँ आः चाहिँ अब लनावन लिपा चाहिँ जिं थ्व बृहस्पतिबारय् चाहिँ हानं छकः चाहिँ व पूर्णिमा चाहिँ नां मिलेन तर क्यंबलय् चाहिँ अबलय् सम्भवतः जिं 15-16 दिन लिपा क्यंबलय् चाहिँ अब नेगेटिभ पिहां वल। तर आः छु जुल धकाः धाःसा अय् छुं हे समस्या ला मन्त। तर चाहिँ विकनेस चाहिँ दनि का। विकनेस चाहिँ दु। गय् धाःसा छुं एक सामान ल्हुनेबलय् चाहिँ न्हापा थ्व कोरोना न्ह्यः चाहिँ व सामान चाहिँ 5 किलो थें च्वंगु सामान आः ल्हुने 10 किलो थें च्वंगु। सामान ला वहे खः, 5 किलो वाला हे खः। तर थःत 10 किलो सामान अय् चाहिँ विकनेस चाहिँ भचा चाहिँ जुयाच्वंगु दनि का। न्हाचः रत्नजु धयादिल। वय्कःया चाहिँ छम्हेसित जुइका मेम्हेसित लिपा न्यान्हु लिपा नं हानं म्ह्याय् नाप खनेदत। तर छि चाहिँ छि जहान नाप खने जुइगु दु, छाय् छेँय् खने जुइगु। वय्कः चाहिँ सरे मजूगु चाहिँ कारण छु, अझ छुं दुथें ता? थ्व चाहिँ सौभाग्य धकाः धायेमाः कि, मस्तय्त चाहिँ नं मजुल। आः छेँय् व इलय् चाहिँ जितः कोरोना जुयाच्वंगु टाइमय् छेँय् चाहिँ जिमि चाहिँ चमा, जिमि मांया केहेँ चाहिँ करिब 80 वर्षपट्टि मुटुयापट्टि चाहिँ थ्व अपरेसन यानाः चाहिँ छेँय् चाहिँ अन चमायाथाय् छेँय् सुं मदु धयाः जिमिथाय् छेँय् च्वनाच्वनादी वय्कः चाहिँ, जिमित तःधंगु समस्या व जुल का नि। वय्कःयाथाय् चमायाथाय् छेँय् थःथाय् चाहिँ सुं मदु स्वइपिं, स्वइपिं मदु धयाः चाहिँ थन जिमिथाय् हयातयागु। आः जितः अय् जूबलय् चाहिँ व चमायात ला एकदमै न्ह्यःने तये मजिल, जिमिथाय् हानं मदया वय्कः हानं ग्याइ धकाः हानं मदया। लिपा चाहिँ जब जिगु वल, वया साथ कि चाहिँ पासातय्त धयाः चाहिँ वय्कःयात चाहिँ हानं झ्वः छेँय् वय्कःयाथाय् छेँय् छ्वयाबिया मखु ला। हजुर, हजुर। जुल मदया। तर छेँय् जिथाय् चाहिँ जहान चाहिँ छु धाःसा, निन्हु स्वन्हु जिथाय् ज्वर वः निन्हु स्वन्हु तक ला जिमि ला नापं हे द्यनाच्वन, वं ला चाहिँ व चाहिँ नयेके निके नं फुक्क यानाच्वन। अले पत्तिपिति तयेकेगु याना सनाच्वन का, पत्ति तये म्वाः धकाः धया। तर चाहिँ लिपा ज्वर वः यक्व बढे जुल चाहिँ का थ्व ला कोरोना थें च्वं नि धकाः चाहिँ जिमि अलग अलग च्वना। लिपा चाहिँ अले प्यन्हु न्यान्हु तक ला व नं अफिस मवं, व नं मिले मजुल, जिगु रिपोर्ट वतले। अले रिपोर्ट धुंकाः चाहिँ अले अथे जुल। लिपा अले व थः नं छकः क्यं वन, क्यंबलय् व चाहिँ नेगेटिभ हे वल। नेगेटिभ हे धुंकाः चाहिँ अले व अफिस नं सुरु जुल। उकिं चाहिँ छेँय् चाहिँ आः याकःचितय् जक जूगु कारणं यानाः चाहिँ तःधंगु चाहिँ समस्या त मजुल। आः मेमेपिन्त नं जूसा भचा अझ समस्या जुइ, अथे चाहिँ मजुल। छितः चाहिँ जस्तो व रिपोर्ट खः, उया चाहिँ छु सिटी छु धाःगु छगू 24 दत कि 26 दत कि गय् दत कि चाहिँ जुइ मखु धकाः अझ नं छगू खँ वइच्वंगु खः। व चाहिँ छुं रिपोर्टय् छुं दु? अब सिटी भ्यालुया बारे आः अन झी रत्न महर्जनजुं सी जुइ मखु ला। व चाहिँ आः गुलिसिनं चाहिँ व 20ं क्वय् जुल कि सरे जुइ, गुलिसिनं 30ं धकाः चाहिँ जिगु चाहिँ स्वंगू रेन्ज चाहिँ दु, उके 26, 27, 28 चाहिँ दु का उके चाहिँ। अले जितः चाहिँ पासापिन्सं व स्वःपिं पासापिन्सं चाहिँ थ्व चाहिँ कम जक सरे जुइगु खः, उलि चिन्ता चाहिँ कायेमाः धाल। तर थौंकन्हय् हानं जितः न्हाचः समय 26 मखु 30 जुल कि चाहिँ नि सरे मजुइगु नं गय् गय् नं धाल, तर जिं ठ्याक्क ला मसिल। जिगु चाहिँ रेन्ज चाहिँ 26, 27, 28 चाहिँ दु का, सिटी भ्यालु चाहिँ यति दु। जि सुरेशजुया खँय् जि रत्नजुथाय् पाखे वने। थ्व सिटी भ्यालु धाःगु छु खः? व छकः चाहिँ थ्व गथे जुल कि मेपिन्त सरे जुइ मखु, छु जुल कि सरे जुइ धकाः दु। व छकः ध्वाथुइक छकः। हजुर। थथे ला खासय् धायेगु खःसा चाहिँ नि, सिटी भ्यालुलय् एक ला थ्व भ्यालु अनुसार चाहिँ नि पायु खः धाःसा चाहिँ नि एक चाहिँ झीगु इम्युनिटी पावर, झी मनूतय्के दुपट्टि इम्युनिटी पावरं नं झीत चाहिँ नि फरक चाहिँ याः का। थ्व भ्यालुलय् खँ ल्हायेगु खःसा चाहिँ नि 24 योपट्टि क्वय् जुल कि चाहिँ नि भतिचा रिस्क धइपट्टि खने दु जुल। 24ं क्वय् जुल कि डेन्जर, एक अर्कां चाहिँ नि याक्क नं ट्रान्समिट जुइ फु। तर 24ं च्वय् नं ट्रान्समिट जुइ मफु ला मखु, झीपिं 14 दिन आइसोलेसन च्वने धुंकाः जक डिएक्टिभेट जुइ। 14 दिनया भित्रय् ला इम्युनिटी पावर लो जूपिं मनूत दत धाःसा चाहिँ नि इमित याकनं सरे जुइ फु। मला न्हाचः धाइथें तुं नाप नापं च्वनीपिं, नापं नइपिं, अले खोके यायेबलय् नापं लाइपिं, अय्‌पिं जुल कि झीगु 24 च्वय् जूसां नं सरे जुइ चाहिँ नि फु, मतलब चाहिँ नि इम्युनिटी पावर मरुपिनिगु हिसाबय्। यदि इम्युनिटी पावर दुपिन्त ला भतिचा कम हे सरे जुइ खः धाःसा 24 क्वय् जुल कि चाहिँ नि मनू आफैत हे रिस्क, 24 क्वय् वःपिनिगु पति भ्यालु यदि 24 क्वय् वल धाःसा चाहिँ नि जूम्ह मनूत हे रिस्क धइगु पति चाहिँ नि दु जुल। व रिस्क हे धइगु चाहिँ नि रेस्पिरेसनय् चाहिँ नि झीत श्वास प्रश्वासय् चाहिँ नि थाकुइ धइगु जुल। तर गुलि झी मनूतय् चाहिँ नि थ्व 24 क्वय् वंपिं नं श्वास प्रश्वासय् चाहिँ नि फरक मजुसे अथवा श्वास प्रश्वासय् चाहिँ नि थाकु मजुसे लंपिं नं यक्व हे दु खना। 24 क्वय् जूसां नं थन हे जिगु त्वालय् नं ग्वःम्ह मसि जू दु। इमिगु पति नं 20, 22, 18 तक धाःपिं दु। तर वय्‌कःपिन्त नं चाहिँ नि मेपिन्त सरे मजू, थःपिन्त जक हे जुल, तर चाहिँ नि 18-20 जूपिं नं श्वास प्रश्वासय् फरक मजुसे चाहिँ नि नना वन। थ्व चाहिँ नि मनू पिछे नं फरक जू धाःसा चाहिँ नि भ्यालु कम जुल कि चाहिँ नि झन हाई रिस्क धइगु चाहिँ नि झीसं थुइके माःगु चाहिँ नि खने दु का। 24 क्वय् जुल ला, 24 त चाहिँ नि टार्गेट तौ जुल। वयां क्वय् धाल कि रिस्क, 24 च्वय् 26, 27, 28, 30, 32 रेन्ज वल धाःसा चाहिँ नि, व चाहिँ नि झीत चाहिँ नि लंके अःपु याकनं अथवा चाहिँ नि वं चाहिँ नि यक्व अघि एक्टिभ जुइ मखु भाइरस, मेपिन्त सरे यात नं उलि जुइ मखु, थःत नं उलि थाकुइ मखु धइगु पति चाहिँ नि थ्वयागु पति घटना चाहिँ दु का। जिं स्यू अनुसार चाहिँ नि। हजुर, हजुर। जि आः किरण जुथाय् पाखे वने। वय्‌कः रत्नजु श्रेष्ठजु ला होम आइसोलेसनय् च्वनादीगु जुल। छि चाहिँ अस्पतालय् च्वनादीगु जुल। अस्पतालयु चाहिँ आइसोलेसनयु अनुभव गय् बांलाः जुल, गथे जुल छित? अन थाय् उपचार वासःयु पति गुकथं जुल? व जितः व छगू आः व अनयु पति व कार्डियो आइसियु धाःगु बिल्डिङ, जाइकां दय्‌काबीगु बिल्डिङ खने व, मखु ला। हजुर, हजुर। व कार्डियो आइसियु लागि दय्‌कातःगु बिल्डिङ, अन व कार्डियो आइसियु मयासें चाहिँ आइसोलेसन दय्‌कातःगु बिल्डिङ एकदमै बांलाः नि न्हू हे जुल। सफा नं सफा, अले जिपिं च्वनागु व छगू रुमय् चाहिँ जम्मा च्याम्ह। च्याम्ह मनू चाहिँ आइसोलेट याना तयातःगु जुल, च्यागू बेड दु। लगभग 1.5-2 मिटरयु डिस्टेन्स हे। हजुर, हजुर। थुखे प्यंगू, उखे प्यंगू याना चाहिँ दु। हजुर। सुविधा दु, बांलाः जितः जिं मेमेपिनिगु नं ब्वना मखु ला, गथे कि आः थुगु हस्पिटलयु पति खँ, पाटन हस्पिटलय् चाहिँ थथे दु, लः तक नं समस्या, लः कायेगु समस्या। अन अय् छुं हे चाहिँ मरु, एकदमै बांलाः सुविधा चाहिँ। टाइमय् लः ब्यू, खाना नं ब्यू, दक्व चिज नं ब्यू। आः भतिचा ग्याः चिकु दइगु धइगु स्वाभाविक खः, तर एकदमै, जि फर्स्ट टाइम हे जि वना, मतलब उलिमछि दिन चाहिँ जि हस्पिटलय् च्वनागु धइगु नं जिगु लाइफय् फर्स्ट टाइम हे खः। वनाबलय् अब बहनी छगू त व पोजिटिभ धकाः छगू वयाच्वं, थःत ज्वर वइच्वं, म्ह स्यानाच्वं, स्मेल मदयाच्वं, एकदमै वा टेन्सन ला टेन्सन हे खः। लगभग चाहिँ जिपिं 8-9 बजे ति, 9 बजे ति जुल जि हस्पिटलय् थ्यंबलय्। वना, अन वना चाहिँ खुर्दु द्वाउन, द्वाउना चाहिँ व पूर्णिमा दु, जितः जि नापं तुं जि काय् नं दु, मखु ला। अमिसं जितः आः होस्टेलय् तयागु धायेमाल का, मखु ला, अबलय् चाहिँ। वना, तर अन थ्यंकाः चाहिँ व गु बिहेभ दु नि, जिं मथू खः ला, जितः नं थ्व बांमलाःगु व्यवहार जुल कि, मानौं कि आः, अले सु बिरामी धकाः धाल, मखु ला। स्वम्ह वःबलय् सु बिरामी धाल, वं मस्यू जुल, अले जि भचा, अबलय् नं जि ज्याकेट जिकेट फिनावना ला, शंका नं यात जि गय्। व धकाः धाय्‌सा, व जि खनेवं मनूत तापानावं, व ग्यानाः थ्व व्यवहार यात ला कि, जि ला एकदमै अकमक जुल छु, अले अब गुपति गेटं दुहां न्ह्यःने, उखें, उखें, उखें दुने, मानौं कि जिं अन नुना, मनू हे नुना छुं खः ला बा चाहिँ, जिं छुं यात ला चाहिँ, छुं, जि छुं हे, जिं दिमागं ज्या यानाच्वंगु मरु, मस्वयाच्वंगु दु। अले व गेट खापा छगू खन जिं, खापा दुहां वने धकाः धया। मस्त वया जितः ला ठ्याक्कै चाहिँ स्कुलय् झी मस्तय्त मामा धायेक तयाः थें जाःगु फिलिङ। होस्टेलय् तयंकी मला जि काय्‌त नं होस्टेलय् तयाः जुया जितः व फिलिङ चाहिँ जू। मां धकाः व मचा ख्वयाच्वनी, अले व मांबौ ल्याहां दन अथे इपिं अले दुमरु जितः मरु खापा ठ्याक्क ति धुंकल। ति धुंकाः आः सुनापं नापलाये मरु। ठ्याक्क एक स्वया अन दक्वं चाहिँ आः थःथः बेडय् च्वनाच्वं, गुलिं बल्लाः। तर जिपिं च्वनागु अनुभव व रुमय् चाहिँ बमलाःपिं, तसकं छुं याये माःपिं मरु का। फुक्क बल्लाःपिं जुल। अले व नं जितः चाहिँ ध्याखं चाःगु छगू बेडय् चाहिँ च्वना धाल। मतलब बांलाः सिस्टम दइ नि, छगू त न्हू बिल्डिङ जुल व। अय्‌जुया चाहिँ अले लः, टोयलेट, सोयलेट एकदमै बांलाः छु, सफा नं सफा। च्वना जिं फोटो नं तयागु दु। जस्तो कि अन थ्यंसारके चाहिँ व्यवहार चाहिँ बांमलाः जुल। अले च्वने धुंकाः चाहिँ व्यवहार बांमलाः जुल चाहिँ, जितः चाहिँ जिं फिल यानागु पति खँ का। सायद यायेमाःगु व्यवहार ला अथे हे खः जि, मखु ला, लिपा जिं थुया वल व खँ चाहिँ। तर न्हापां जूबलय् चाहिँ, मधाःसा ज्यू ला, अपाय्‌सकं मछि धायेमाःगु ला मखु, अथे तुरुन्तय् सरे जुइ नं मखु जुइ ला, जि थःम्हं मतिइ धकाः दु नि। जिगु हिसाबं स्वयेबलय् चाहिँ जितः चाहिँ व्यवहार बांमलात। दुहां वःगु कि मानव तसकं जि जेलं बिस्युं वंम्ह थें च्वंके नि। याकनं दुहां वः, याकनं दुहां वः ला, दुहां वः नं व जिं ला मखं व, मखु ला, लिपा पूर्णिमां चाहिँ धयाच्वं। जिं गन गन थिल चाहिँ अन अन चाहिँ फुक्क स्पेस बियात। आः मानव छु छु खः मखु ला। अन यो खः धया लिपा, अब अन दुहां वनाः पिहां वये परिस्थिति मन्त खः। अले आः अन दुहां वने धुंकाः चाहिँ, अन दुहां वने धुंकाः चाहिँ आः लिपा न्हियान्हिथं चाहिँ वासः बियु, चिकित्सा डाक्टरतय्सं स्वः वयु, अझ चाहिँ गथे जुल ले? अन दुहां वने धुंकाः, अले अन इमिसं गय् धाल का धाःसा लिपा च्वंच्वं सियावः चाहिँ, दकलय् न्हापां व न्हापां दिनंनिसें क्या चाहिँ 4 न्यान्हु तक व गुम्ह न्हूम्ह मनू वइ नि। न्हूम्ह मनू वइपिन्त दुने च्वंपिन्सं नं अले अथे व्यवहार याइ। थियाः खँ ल्हाइ मखु, नापं च्वनी मखु, मखु ला। व छु धाःसा एकदमै संक्रमण चाहिँ जुइगु अवस्था चाहिँ दनि वइगु व न्हू न्हू जुइबलय् चाहिँ, अय्‌जुयाः चाहिँ हानं नं चाहिँ सुयातं नं संक्रमण जुइ धइगु कथं चाहिँ थःथम्हं चाहिँ सुरक्षित जुल बांलाः हे खँ खः नि मखु ला। अय् जुल, अय् च्वन। अले आः अन च्वने धुंकाः ला, अले लिपा वये खः, खापा चाय्‌काः अय्‌कं नं स्वये मज्यू, गेटय् च्वने धुंकाः। अले आः जिपिं नापं तुं अन व नर्सिङ स्टेसन दु, मखु ला, दथुइ लाक। अले व नर्सिङ स्टेसनय् चाहिँ खाः दु, न्हाय्कं दु, खापा दु। आः व नर्सिङ स्टेसनं दुहां पिहां जुइ जुइक छगू खापा नं दु का। अले खापाया तलय् ह्वः थें भतिभति ह्वः दु। अले थुकी नं जिपिं व दुहां पिहां जुइपट्टि मू लुखाया क्वय् नं ह्वः दु। अले वासः ला फुक्क अन तलं छ्वयाहइगु जिमित। न्हिं न्हिं वासः बीमाः मखु ला। अले आः व सुइ बीमाःगु घडी चाहिँ आः व PPE फुक्क फुनाः इमित नं थाकु वये धइगु। जिं लिपा थःथम्हं रियलाइज याना व खँ। न्हापां चाहिँ थःत चाहिँ यानाबलय् एकदमै बांमलाः व्यवहार धइगु चाहिँ थःम्हं थुइका। तर जब व स्वन्हु प्यन्हु न्यान्हु दुबलय् चाहिँ इमित नं ला, आः छकः व, आः व नर्सिङ स्टाफत छकः दुहां वयेत इपिं 1 घण्टा तयारी याना वइ छु। आः व तयाः मास्क इपिं खने दु, जिपिं न्हाय्कनं थन खने दयाच्वनी, इपिं सनाच्वनी दु नि। मास्क, डबल मास्क तयाः, टेप तयाः, पुरा दु नि, थुलि सुरक्षित ढंगं आः व ला जुइ हे, इपिं न्हिं न्हिं वयाच्वनेमाः, अझ इपिं ला हानं अन ड्युटी याःबलय् चाहिँ आः व येलो प्यागोडाय् चाहिँ आइसोलेसनय् च्वनेमाः, छेँय् वने मरु। धाःसा इमिगु ला, जिमिगु स्वयाः नं इमित ला झन गुलि थाकुल धइगु का। इपिं नं छुं नं संक्रमित मखु, संक्रमिततय् सेवाया लागि चाहिँ थःगु छेँ त्वःताः मखु ला। गुलि ड्युटी याः, हप्ता हप्ता दिन जूसा हप्ता दिन तक चाहिँ अन हे च्वन, हप्ता दिन मयाः धकाः धाःथें लगभग 10 दिन गुलि रोटेसन खः व। अमिगु चाहिँ जुयाच्वनी, अले अमित चाहिँ हानं टेस्ट याकाः चाहिँ नेगेटिभ जुल ला चाहिँ छेँय् च्वने धाःसा व ला व तसकं थाकुगु ज्या खनी सा। अले इपिं अय् यानाः चाहिँ दुहां वइ मखु ला। नर्मली नसा ला, मेमेगु आः जस्तै झी थ्व कोरोना मरुबलय् वार्डय् स्वार्डय् जूसा ला धाःसा नर्सिङ स्टाफत दुहां वयाः छु यायेमाः यानाबी नि। अले अन वइबलय् ला आः अथे का, अब सुथय्‌से 6, न्हिनय्‌से 12 निसें 2 बजे भित्र, अले बहनीसे 9 बजे निसें 10 बजे तक। थ्व स्वंगू टाइम चाहिँ आः व यक्वसित इन्जेक्सन बीमाः। वासः ला जिं न्हाचः धयाथें अन तलं बी हे जुल। अले थुलि थुलि नत धकाः अन न्हाय्कनं धयाः ल्हातं च्वयाक्यनी। मथूसा मोबाइल धयाः नि, अले वया मोबाइलय् फोनं खँ ल्हायेगु जुल, मखु ला, नाप नाप यानाः। अले इपिं चाहिँ स्वंगू टाइम चाहिँ दुहां वइबलय् चाहिँ व प्रिपरेसन, व PPE तयाः दुहां वयाः सनीबलय् थःत नं चाहिँ ओहो, एकदमै थाकुगु ज्या खनी सा थ्व ला। जिमि च्वनाच्वंपिन्सं थःत धाःसा धाःसा ज्यू ला धयाथें ला थःपिन्त फिलिङ जुइ मखु ला। तर आः वये फइगु स्थिति ला मरु धइगु कथं। उकिं चाहिँ न्हापां चाहिँ भचा बांमलाःगु फिल जुल, वया धइ नि, होस्टेलय् त्वःतेगु फिल जुल। जि हानं अले याकःचा अले च्वनागु नं मरु, हानं जिगु स्वभाव नं गय् धाःसा अले यक्व हालेगु बानी स्वभाव मरु, न्ह्याम्ह नापं नं न्ह्याथाय् नं एडजस्ट जुयाः खँ ल्हाये फइगु स्वभाव मखु जुयाः नं व आः लगभग चाहिँ 2 हप्ता च्वनागु धइगु चिज ला, भचा लास्टय् वया न्हय्न्हु च्यान्हु फुना वंसां चाहिँ आः मनू मनूत नं म्हस्याः ला, आः मेगु उपाय नं मन्त। 24 घण्टा वया छगू कोठाय् च्वनेगु बाहेक मेगु उपाय मरुबलय् ला। अब न्हय्न्हु च्यान्हु तक चाहिँ गय् याना च्वनादिया ले? टाइम गय् याना पास यानादिया ले? धाः मथू। टाइम चाहिँ गय् याना पास यानादिया, छिं चाहिँ? टाइम पास न्हिछ्याः चाहिँ गय् याना यानादिया? ई चाहिँ उठे अन व मेगु छुं हे मरु, मोबाइल दु, मेगु छुं पलख आः गुलें गफ यात, पिहां वनेगु मरु। व च्यागू बेडय् दुने, अन हे दुने चाहिँ वाकिङ याःसां अन हे, गफ याःसां अन हे, मेगु कोठां पिहां वनेगु चान्स दु मरु, गनं नं कथं मरु। आः व मोबाइल हे खः। गफ, आः छम्ह निम्ह नाप खँ ल्हात, गुलिं द्यनाच्वनी, गुलिं चाहिँ हालाच्वनी। तर जितः चाहिँ आइसोलेसन मध्ये, हजुर। छितः चाहिँ थ्वगु कोरोना, हजुर, छितः थ्वगु कोरोना जुयाच्वंगु टाइमय् हे छितः चाहिँ सुगरया प्रब्लम नं खनेदत धकाः धयागु चाहिँ न्यनागु मला। थ्व छु न्हापांनिसें दुगु खः ला कि थ्व कोरोनाया कारणं सुगर जुयावःगु खः कि गथे जूगु खः? आः उके चाहिँ आः वया खः, जिं सुगर दु धइगु, आः जिके वया न्ह्यः चाहिँ सुगर दु धइगु मरु, तर आः जिमि हेरिडिटी, आः जिगु परिवारय् चाहिँ आः दक्वं बाःपिंके दु, थुके जिगु पाजुपिन्थाय् नं सुगर चाहिँ दु, मरु चिज मखु। जिमि दाजुपिंके नं दु। अय्‌जुया चाहिँ भतिचा चाहिँ सुगर चाहिँ जिं नं चेक यानाच्वना टाइम टाइमय्। मतलब 1 वर्ष दर्जी जिं चेक याना। 1 वर्ष तक चाहिँ मरुनि, अले अनं लिपा थ्व मवःनि, न्ह्याःछकः चेक याये माली धकाः चाहिँ मतिइ चाहिँ तयाच्वना खः। दुर्भाग्यवश, सौभाग्यवश कोरोना जुल मखु ला। व पोजिटिभ जुइ धुंकाः चाहिँ उबलय् नं जिं मस्यू छु। अबलय् नं अन चाहिँ आः ट्रिटमेन्ट जुल, आः झीत ला वासः वनेसाथं चाहिँ फुक्क वासः युज यात छु। थौंकन्हय् चाहिँ एकदमै चर्चित रेमडेसिभिर छु छु धाइ नि मखु ला। जिं मस्यू व खँ नं। आः छाय् धाःसा जिगु चाहिँ व ठ्याक्कै वया हस्पिटलय् च्वंगु दिं खुन्हु चाहिँ एक्सरे कयागु जुयाः चाहिँ व एक्सरे दुगुलिं ल्हातय् इमिसं एक्सरे स्वयाः चाहिँ बहनीनिसें चाहिँ ट्रिटमेन्ट चाहिँ यात। यदि व ट्रिटमेन्ट यायेगु 12-14 घण्टा लेट जूगु खः धयागु खःसा, सम्भावना चाहिँ आइसियूलय् च्वनेमाली, भेन्टिलेटरय् च्वनेमाली अवस्था तक नं वये फुगु स्थिति चाहिँ इमिसं नं धाल जितः। अले लिपा इमिसं एकदमै जितः चाहिँ वाःचाःगु मेगु छुं हे मखु, व अक्सिमिटर चाहिँ धाइगु छु न्ह्याबलें जि खन ला चाहिँ इमिसं एक एक स्वइ का, जिगु 74 नम्बर बेड मखु ला। अले इमिसं ध्वाक ध्वाक यानाः 74 नम्बर क्यनी अन हालाः सदा अले दना वना चाहिँ द्यना जूसां थना छु दक अक्सिमिटर स्व, अक्सिमिटर छंगु अक्सिजन लेभल गुलि दु, व स्वया इमिसं एकदमै वाःचाःगु चिज चाहिँ जिं चाःगु। मेगु जिगु आः प्रेसर नं अप डाउन चाहिँ जुयाच्वंगु दु मखु ला। अबलय् हानं छगू त व डिजिटल नं कायेगु जुल, अम्सं मखु थःम्हं काये, आः गुलि वल उलि हे क्यनेगु। व उलि चाहिँ वास्ता मयाः। तर थ्व अक्सिमिटर व जिगु चाहिँ छातिया प्रब्लम वा थ्व आः मुसु वयाच्वंगु स्यं स्यं दुगु कारणं यानाः चाहिँ एकदमै वयागु मेपिन्त ला न्हापां ला धाःबलय् चाहिँ 90 स्वयां कम जुल ला चाहिँ अक्सिजन बीमाली धकाः धाइगु मेपिन्त। दल चाहिँ 95 स्वयां कम जुल ला छन्त अक्सिजन बीमाली धकाः दुने आः गुलिं ख्याः थें, ख्याः याः थें दुने। अले घण्टा घण्टा चेक याः छु। अले न्ह्याबलें स्वःसां 94, 95 चाहिँ दु का। अक्सिजन चाहिँ काये म्वाः मखु ला। वासः इमिसं न्ह्यागु हे छ्यःसां नं। अले व वासः प्यन्हु न्यान्हु लगभग 8 न्हु तक चाहिँ युज यात का व इन्जेक्सन चाहिँ। अले जिं ला स्वः नं मस्वया, अले जि सिक्क ग्याः इन्जेक्सन धाल ला मखु ला, जि स्वये ग्याःम्ह मनू जुयाः चाहिँ। अले जिं छु वासः बिल धइगु नं मस्यू, छु यानाच्वन धइगु नं मस्यू। अले लिपा व डेक्सोना धाःगु पति इन्जेक्सन चाहिँ, अले जि व पूर्णिमाके थ्व, अले सुगर बढे जू धाल जिके धकाः धया। अले वासः नं जू जुइ धकाः, आः डाक्टरं धाःगु खँ ला मन्त। आः व सुगर नं बढे जुल धइगु, 500 चानचुन थ्यनी धइगु ख्याः ला धइगु आः। गुबलें बिचाः मयाः, तर जितः चाहिँ हानं छुं हे फिलिङ मजू छु अथे। सुगर बढे जुल धकाः धया, गुलि मनूत धाइ नि, त्यानु धाइ, थथे म्हुतु गन धकाः धाइ, विभिन्न धाइपिं दु नि। सुगरया सिम्पटम जिके चाहिँ छुं हे कथं चाहिँ सुगर मरु। तर टेस्ट यानाः स्वयेबलय् चाहिँ अलमुसे दु खनी सा। अले आः अनं लिपा ला आः इमिसं जितः च्वना गुलि 78 न्हु च्वने धुंकाः चाहिँ इन्सुलिन हे बिल छु। आः इन्सुलिन हे छं इन्सुलिन मकाय्कं जुइ मखु, इन्सुलिन कायेमाल धाल। आः जि आः तक नं इन्सुलिन कयाच्वनागु दु थौं तक नं मखु ला। तर आः सुगर छगू चाहिँ जितः फसः थें वल छु थ्व कोरोना। अले जितः थ्व फसः वःबलय् जिं चाहिँ, अले जिमि तर्गम दाइया काय् छम्ह चाहिँ अमेरिकाय् दु का छु। अले व नं थ्व माइक्रोबायोलोजीया चाहिँ रिसर्च याइम्ह मनू जुयाः चाहिँ, अले उखुन्हु छकः चाहिँ का झी ला थथे थथे जुल बाउ, आः छु याये ला धकाः धया। का काकात चाहिँ चिट्ठां लात का धाल छु। अले छाय् चिट्ठां छाय् ला, चिट्ठां बांलाःगु खँ खः, चिट्ठां लाःगु ला ध्यबा वइ। चिट्ठा छगू ढंगं मखु, निगू ढंगं लाया, छगू चाहिँ बांलाःगु ढंगं, छगू कंगाल याइगु पति जुइ। आः काकात जूगु पति चाहिँ थ्व कोरोनाया चिट्ठा चाहिँ कंगाल याइगु पति खः ला, व छु तःमि याइगु पति खः ला, आः थ्व चाहिँ टाइमं धाइ, आः तत्काल धाये फइ मखु। उकिं चाहिँ, अले वं यो सजेसन छु धकाः धाःसा चाहिँ, व न्यू मेक्सिको धाःथाय् च्वनाच्वं। अले अन यो पति चाहिँ व, अन झीथाय् जनस्वास्थ्य धाःथाय् तुं चाहिँ, अन यो जनस्वास्थ्यं नं चाहिँ रिपोर्ट छ्वयाहयाच्वंगु दु धमाधम। रिसर्च याइपिं जुं तिना चाहिँ, आः न्हापा न्हापाबलय् चाहिँ 6 महिना तक चाहिँ छुं जुइ मखु मखु ला, एन्टिबडी दयाच्वनी धकाः इमिगु नं खँ धाल, अनं लिपा 3 महिना। आः अन ला चाहिँ 90 दिन, 45 दिन चाहिँ द्वरे जुल। मनूतय्त चाहिँ धमाधम द्वरे जूगु केसत चाहिँ वयाच्वंगु दु। अय्‌जुया चाहिँ एकदमै थुके चाहिँ झीपिं होसियार जुइमाः, निकः जुइ धइगु चाहिँ ग्यानापुसे धइगु खँ। अले जि अन च्वनाच्वंच्वं चाहिँ हानं वीर हस्पिटलय् जि आइसोलेसन च्वनाच्वना, अन वीर हस्पिटलय् छम्ह डाक्टर चाहिँ नकतिनि जिं स्वले एज नं यक्व मरुनि मखु ला। लगभग जिं स्वले 30-35 वर्ष गुलि वर्ष जुइ, अय्‌जुया जूम्ह। वइ नं सेकेन्ड टाइम एट्याक धकाः धया चाहिँ वल व। अले फर्स्ट टाइम जूबलय् चाहिँ वइत नं अथे छुं अले उलि सेयरिङ भचा भचा खँ ल्हाना मखु ला। खँ ल्हानाबलय् चाहिँ आः छु जुल धकाः धया, आः चाहिँ वया अक्सिमिटर, अक्सिजनया समस्या। अक्सिमिटर स्वयेबलय् चाहिँ अक्सिजन मतःबलय् ला 80 हे मरु खनी सा। धायेबलय् आः निकः नं वा तुं हे जूगु जुल, थ्व आः डाक्टर जुयाः जक जूगु खः ला वा मेपिन्त नं जुइगु खः ला मस्यू। उकिं चाहिँ आः थ्व सुगर चाहिँ जिके न्हापा दये मरु खः, जिं चाय्‌के चाहिँ मखु ला, दयाच्वनी, दइ धकाः जिं वर्ष पिछे 6 महिना चेक नं यानाच्वना। चेक याना नं मरु, तर थ्व इलय् नं दतं नं चाहिँ एकदम म्याक्सिमम मखु ला। आः नं जिं थौंकन्हय् आः व ग्लुकोमिटर चाहिँ न्हिं स्वंगू टाइम चाहिँ मखु ला, फास्टिङ, पिपी, अले चाहिँ प्रि डिनर धकाः धया चाहिँ यानाच्वना। आः लेभल चाहिँ लगभग लगभग चाहिँ लेभलय् चाहिँ वल। तर आपाः चाहिँ दनि अझ नं दु नि। अय्‌जूगु कारणं यानाः अले मेपिन्सं नं छु धाः धकाः आः जि उलि स्वास्थ्य ला मखु, अन च्वना च्वना गफ याये, अले डाक्टरत नाप नं भचा भचा खँ ल्हाना या, इमिसं धाइगु चाहिँ थ्व हार्ट व लंग्सया प्रब्लम चाहिँ छुकिं छुं हे मरुपिन्त नं चाहिँ क्रिएट यानावनी हँ। उकिं चाहिँ एकदमै थ्व झीसं चाहिँ यानाच्वंगु दु मरु, थ्व स्वास्थ्य न्हापा थें तुं आः न्हाचः झी सुरेश किरणं नं धाल नि मखु ला, न्हापा 5 किलो, 8-10 किलो, जितः नं अय् फिलिङ जुयाच्वंगु दु। स्वान छपु निपु गया थाहां वयेबलय् चाहिँ आः ला एकदमै जि अन हस्पिटलं ल्याहां वये लगभग 2 हप्ता दइ नं मखु ला। हस्पिटलय् नं वने धुंकाः चाहिँ हानं जितः छुं हे मजू। निन्हु स्वन्हु भित्र चाहिँ जि एकदमै फास्टली रिकभर जुल। मुसु नं मरु, ज्वर नं मरु। छाय् जि जक चाहिँ छु धाःसा वया खँ ल्हायेबलय् चाहिँ सः भचा चाहिँ दबय् जुयाच्वंगु दु मखु ला। मेगु छुं हे मरु। अन जितः ज्वर हे मवये धुंकल, अन वने धुंसां निन्हु लिपा ला ज्वर हे मरु। अन मुसु नं मरु, छु एकदमै, एकदमै हेल्दी का जितः चाहिँ। छुं हे अयो, व जिं धानं धाये मखु ला च्वने मफु। या मासां मासां जितः हस्पिटलय् वल, छेँय् च्वनाः निन्हु वासः याःसा लनी भरि। छुं हे जुइ मखु, अले च्वने मफु हिसाबं, आः जितः ला डिस्चार्ज कायेबलय् ख्याः नं याइगु छम्हस्यां। अच्छा, वने जे जिल या न्हय्‌न्हु मरुवा ल्याहां वं, लय् थुछि चाहिँ दक्वसित संक्रमित, सो संक्रमण चाहिँ छाय् यानाः वं धकाः इमिसं ख्याः नं याइगु छम्हस्यां, नर्सतय्‌सं, डाक्टरतय्‌सं, जि च्वने, जिगु ख्वाः गय् जुल जि मखु ला, जिगु एक्सप्रेसन गय् जुल जि, या च्वने ममरे धुंकल, च्वने मफु धइगु जि चाहिँ सिल। उकिं अनंनिसें जितः चाहिँ छुं नं मरु, तर आः नं उलिमछि दये धुंकल मखु ला। आः जितः 19 गते चाहिँ पोजिटिभ धकाः रिपोर्ट वः। आः थौं लगभग 12 गते जुइ, लगभग महिना दिन दइन मखु ला। तर थः अझ नं चाहिँ जि चाहिँ स्वस्थ जुल धइगु फिलिङ चाहिँ मरु। आः नयेगु ला फुक्क नयाच्वनागु दु। मखु ला, छुं नं कथं चाहिँ नयेगु बारे यानाच्वनागु मरु। आः वासः नं भचा भचा, आः जिंक सिंक व भिटामिन्स जक दनि, मेगु ला छुं मदये धुंकल। तर अय्‌सां नं उलिमछि जुइ धुंकाः तक नं चाहिँ कमजोरी खँ। अले मेगु छगू जितः चाहिँ आः मेपिन्त जू मजू मस्यू मखु ला। अले जितः चाहिँ आः तक नं छगू जुयाच्वंगु पति जि आः ज्यू हानं अथे नं जुइ फु मखु ला, भ्रम थें नं। थ्व भचा अप्वः थथे खँ ल्हानाच्वन ला वा चाहिँ झीसं ताउति सुंक च्वनाच्वंसां नं चाहिँ झीगु थ्व कथु दु नि, थ्व कथु थ्व नुकसान थ्व मछिनागु दु नि आः नं। झीगु फकं नयेबलय् पालपाल जुइ धाइ नि, मखु ला। अले व दु नि। अले व, अले मुसु थें, आखिर मुसु व नं मखु, छुं नं मखु जो। उको अले इमिसं अले छेँ चिन्ता हानं मुसु वने लागि छु रे। मखु, छुं, छुं थानाच्वं थें दु नि। अले आः व झी गुलि गते, 12 गते निसें जितः ज्वर वः मखु ला। 12 गते निसें हासिका वः धइगु चिज निन्हु ला स्वन्हु न्ह्यः का। छकः जक हासिका धइगु नं मवः। न्हासं न्हिसप्ति धइगु नं मवः। म एकदम ड्राई दिया नं खारा खारा ड्राई नं मवः। आः तक नं अथे हे दु जो। व एकदमै सुक्खा फिलिङ चाहिँ आः नं दु नि। अले न्ह्याबलें, अले बाफ छकः काये धुंकाः चाहिँ रिलिफ जू का, यक्व रिलिफ जू, मखु ला। अले आः उकिं थौंकन्हय् नं, उकिं थ्व अझ नं थःत चाहिँ दुने नं चाहिँ एकदम व स्वस्थ जुल धइगु फिल मजू। अले शरीरं नं चाहिँ जि बल्ल धइगु फिल चाहिँ अझ नं याये फयाच्वंगु मजू। अले व चिज चाहिँ अले व डाक्टर याबलय् चाहिँ अम्सं नं धाइगु हे खः। आः चाहिँ थ्व कोरोना जुइ धुंकाः सिमा दु वा मरु नाप सवाल मखु। जुइ धुंकाः चाहिँ झीसं थःगु हेल्थया बारे चाहिँ एकदमै भचा सजग चाहिँ जुइमाः। छुं छुं चेन्जेसत वयाच्वंगु दइ। थ्व चाहिँ थ्व सामान्य खँ खः, छुं नं मखु, मखु ला। जस्तै प्रेसरया खँ ल्हाःसां नं, आः जिं अन छम्हस्यां प्रेसर खनागु दु ला, 60/50 का जो। हजुर। आः रत्न दिदी, व ला 60। व मनू नं हेल्थ पर्सनया हस्बेन्ड छु, वइ ला फ्यामिली हे वया व नं आइसोलेसनय् च्वं हो। अनि मेगु स्टाफ नं अछि खः। किरणजीया खँय् जिं रत्नजु थाय् छकः यंके त्यना। किरणजुया खँय् जस्तो न्हाचः किरणजुं धाइल, थ्व जुइ धुंकाः चाहिँ लिपा सुगर नं खने दयावल धाःगु। थ्व कोरोना चाहिँ संक्रमित जूपिन्त थ्व सुगर अथवा प्रेसर जुइ समस्या अय् खने दयावइ दु ला कि मरु? अले आः नकतिनि नं धयादिल नि, आः थ्व छकः जुइ धुंकाः चाहिँ लंग्सया पति, मुटुया पति चाहिँ समस्या खने दइ धाःगु। अले उइत चाहिँ गय् यानाः चाहिँ थःपिन्सं चाहिँ आः थःपिं केयर चाहिँ गय् यानाः यायेमाली, थ्वया बारे छकः रत्नजु चाहिँ भतिचा ध्वाथुइक धाइ। थथे आः झी किरण दाइयात चाहिँ नि पहिला मरु सुगर, आः लिपा दत धाल। आः तकया पति रिसर्च जिं गुलि नं रिसर्च त कोभिडया बारे न्यनागु स्वयागु पति रिसर्च जिं खनागु पति रिसर्चय् चाहिँ नि थ्व कोभिड जूपिन्त कोरोना जुइ धुंकाः चाहिँ नि सुगर वःगु धइगु ला जिं नं मखंनि का। जिं नं थ्व रिसर्चं चाहिँ नि धाःगु त आः तक नं मरुनि। तर किरण दाइयात चाहिँ नि अचानक थ्व कि यक्व नं जुल, व नं 500 धइगु ला म्याक्सिमम हे खः, छकलं हे सुगर 500 थ्यनी धइगु जुन कि दया मरुम्हय्सित व नं न्हापांनिसें चेक यानागु। अय्जुयाः थथे चाहिँ नि कोरोना यानाः चाहिँ नि थ्व सुगर वःगु खः मखु चाहिँ नि धायेत थाय् थाकु, सायद मखु जुइफु, कोइन्सिडेन्ट, किरण दाइ मफयाच्वंगु टाइमय् थ्व चाहिँ नि सुगर नं हाइ जुल या कि गय् खः व चाहिँ नि जिं नं धाये मफुत। आःतकया रिसर्च खंगु अनुसारं व स्वयेगु अनुसारं चाहिँ नि थ्व कोभिड जूपिन्त सुगर जुइ धइगु चाहिँ नि खने दु चाहिँ नि मखंनि का आःतक ला। अले मेगु छु न्यनादियो, छातीया बारे कि छु? हजुर, लंग्स युपिं, हजुर, मुटुयुपिं समस्या लिपा चाहिँ खने दइ धकाः धइगु चाहिँ वय्कःयात चाहिँ व डाक्टरपिन्सं नं धाल धकाः धाइगु। व नं अथे जुइ फइ खः ला लिपा कोरोना संक्रमित जुइ धुंकूपिन्त? कोरोना संक्रमित जुइ धुंकूपिन्त लिपाया धइगु हिसाबं स्वयाः नं कोरोना संक्रमित जुयाच्वंगु अवस्थाय् चाहिँ नि निमोनिया जुइगु सम्भावना चाहिँ नि यक्व हे दु। जुन कि थ्व कोरोनां हे झीत दक्वसिबय् थाकुक याइ धइगु हे झीगु श्वास प्रश्वासय् वनाः हे झीत चाहिँ नि दियु जुया। नकतिनि किरण दाइनं नं धयादिल कि खन्ना च्वकच्वकं हे झीत चाहिँ नि गयो सासः ल्हाये थाकु थें अथवा चाहिँ नि यक्व ताउति ल्हानाच्वने मफु। झीत नं यक्व ताउति झीसं खँ ल्हानाच्वन धाःसा झीत कथु गना वः, लः तुं पेंच्ना वः, व हे अनुसारं जुल धाःसा थुकिं याइगु हे झीत चाहिँ नि श्वास प्रश्वासया पति गतिविधि चाहिँ नि भतिचा फरक याइगु चाहिँ नि थुके चाहिँ नि थाकुके जुया चाहिँ नि निमोनिया जूगु चान्स यक्व दु थुके। यदि झीत चाहिँ नि निमोनिया जूवन, थ्व कोभिड जुयाच्वंगु अवस्थाय् संक्रमित व्यक्तिपिं निमोनिया जूवन धाःसा चाहिँ नि अक्सिजनया लेभल एकदमै कम जूनि, अक्सिजनया लेभल कम जूनि कथं हे झीत चाहिँ नि थ्व निमोनिया थीकथं झीसं चाहिँ नि सासः ल्हाये फइ मखु, जबकि सासः ल्हाये मफुत ला झीत चाहिँ नि भेन्टिलेटर अथवा चाहिँ नि मेसिनं सासः मल्हाय्कं चाहिँ नि झीसं सासः ल्हाये फइ मखु। अय्‌जुया झीपिं चाहिँ नि एकदम सतर्क जुइमाः कि झीत निमोनियापाखें चाहिँ नि बचे जुइमाल। झीगु श्वास प्रश्वास बांलाक मजुइकथं झीगु स्याचुरेसन अक्सिजनया पति लेभल कम जुइगु जुल। मला। अय्‌जुया उ किसिमं चाहिँ नि झीगु पति चाहिँ नि थ्व कोरोना लिसेया पति निमोनिया, कोरोना लिसेया चाहिँ नि हार्टसँग, हार्ट लिसेया पति रिलेटेड चाहिँ नि उ किसिमं जूनिगु जुया चाहिँ नि झीपिं सतर्क जुइमाः चाहिँ नि कोरोना जुइ धुन कि चाहिँ नि अतित केयरलेस मयासें निमोनिया तक मथ्यंकेगु, थःगु पति श्वास प्रश्वासय् चाहिँ नि बांलाक चाहिँ नि ध्यान बियु। यदि श्वास प्रश्वासय् ध्यान बी मफुत धाःसा न्हाचः धयाथें तुं अक्सिजन लेभल कम जूनिगु, निमोनिया जूनिगु, निमोनिया जुइ धुन झीपिं चाहिँ नि सासः ल्हाये मफया चाहिँ नि मेगु निमोनिया साधारण निमोनिया थें मखु, थ्व कोरोना जुइबलय् चाहिँ नि भचा यक्व हे थाकु। झीत नकतिनि धयाथें तुं झीत छुं हे मजू धाःसां हे न्हाचः झी सुरेशजीं धयादीगु थें तुं हे म्ह सिक्क स्याः, म्ह स्याःगु नाप नापं झीपिं एकदमै तागत हे मरु छु। गुबलें मनया भिटामिन्सत उलिमछि नया, जिं न्हाचः नं धया, भिटामिन्स न्हिया न्हि नया नयेगु त्वनेगु उतिकं नयाच्वनां नं म्ह धयागु थुलि झीत त्यानु कि, तुति धयागु थुलि त्यानु कि, जितः नं आःतक नं फिलिङ जू, जिं न्हाचः नं व थ्व त्यानुया पति चिजय् झीपिं स्वाने छपु निपु थांबलय् त्यानु चाहिँ एकदमै त्यानु खः थ्व कोभिड जुइ धुंकाः। अय्‌जुया थ्व निमोनिया व थ्व हार्टसँग सम्बन्धित चाहिँ नि झीत थ्व कोरोना जुयाः श्वास प्रश्वासय् दिउ वन धाःसा चाहिँ नि झीत लिपा वयाः चाहिँ नि निमोनिया जुइ चान्स यक्व दु। व चाहिँ नि टाइमय् झीसं थ्व कोभिड ठीक जुल धाःसा व लिपा मजुइ फु। तर आः थौंकन्हय् ला रिपिट कोभिड जुयाच्वंगु हिसाबं किरण दाइनं धयादिल, याकनं हे जुल धया अन डाक्टरत। जिं न्यनागु अनुसारं उखुन्हु वर्ल्डया रिपोर्ट हे क्यनातःगु अनुसारं चाहिँ नि रिपिटेसन चाहिँ नि छकः कोभिड जुइ धुंकूपिन्त रिपिटेसन चाहिँ नि छम्ह जक व्यक्ति 2 महिनाया भित्र जू धकाः धाःगु पति थ्व चाहिँ नि 2 हप्ता न्ह्यः न्यनागु का जिं। आः किरण दाइनं नकतिनि धयादी धुंकल, हस्पिटलय् ला उखुन्हु तिनि डाक्टर जू मवय्‌सं हानं रिपिट जुल धायेबलय् ला थ्व ला झन हे रिस्क जुल। झीपिं कोभिड जुयाः चाहिँ नि आः जिमित जुइ मखुत धयागु पति चाहिँ नि मखु। जितः उखुन्हु तक चाहिँ नि आः एन्टिबडी एकदमै झीसं चाहिँ नि झीके दये धुंकल, झीपिं भतिचा पावर दइ। अय्‌जुया हे ला झीगु पति ब्लड प्लाज्मा ट्रिटमेन्टया लागि झीगु ब्लड विदिन 15 दिन अथवा विदिन मन्थया भित्र झीसं ब्लड बिल ला कि निमोनिया जुयाः भेन्टिलेटर च्वयाच्वंपिन्त प्लाज्मा थेरापी याये ज्यू धयाः चाहिँ नि झीगु पति ब्लड काये ज्यू धकाः जुन धयाच्वंगु दु। व ला झीपिं ला एकदमै एन्टिबडी झीके दयाः झीपिं ला आःया लागि ला झीपिं ला कोभिड जुइ मखु, झीपिं ला झन हे तगडा, झीसं ला चाहिँ नि सुइत नं सारे नं जुइ मखु धयागु सोच चाहिँ नि जिके नं वःगु खः। तर रिपिटेसन जुयावःगु कारणं यानाः चाहिँ नि थ्व धायेत नं झीत थाकु। कोभिड ला थौंकन्हय् एकदमै झीगु भाइरसं चाहिँ नि एकदम थ्व सिम्टमत नं चेन्ज चेन्ज जुया वयाच्वंगु पति अवस्था दु। सुरुबलय् वःबलय् स्यूगु पति भाइरसया पति सिम्टम व आःया पति भाइरसया सिम्टम चाहिँ नि झीसं यक्व डिफरेन्ट, मनू अनुसारं हे फरक फरक चिज वयाच्वंगु जुयाः थुकियात छुं हे केयरलेस चाहिँ नि झीसं याये मज्यू। जुइ खतं झीपिं सतर्कता चाहिँ नि एकदमै अपनय् यायेमाः। जुन अपनय् धाःसा थ्व झीगु निमोनिया थेंयागु चिज व हार्टसँग रिलेटेड चिजत चाहिँ नि जू मवंकेगु लागि चाहिँ नि झीसं थ्व चाहिँ नि यायेमाः। जू वनेगु चाहिँ नि सम्भावना चाहिँ यक्व हे दु। थन आः थन झी स्वकुमि हिरा काजी महर्जनजुं नं रत्नजुयात छगू विशेष रत्नजुयात छगू न्ह्यसः तयादीगु दु। वय्‌कलं धयादीगु दु, जितः 4 दँ 5 दँ न्ह्यःनिसें सेखं चाइबलय् छुं हे बास ताइ मखु, ज्वर वइगु, मुस वइगु, वा सः नःसां 4 दँ 5 दँ तक हे लाइ मखु, लासाय् द्यनेमाय्‌क ल्वचं कइगु थें जुइ। आः लक्षण नाप, कोरोनाया लक्षण नाप मिले जू। दैव संयोगं थुगु दँय् सेखं धाःसा मचाःनि, उजाःगु अवस्था मवःनि। यदि अथे जुल धाःसा जिं गथे याये? आः वय्‌कःत ला न्हापांनिसें हे थ्व नकतिनि वय्‌कलं च्वयादीगु पति लक्षणत स्वयेबलय् ला झीत आः जुयाच्वंगु कोभिडया लक्षण थें हे खनेदत। मखु ला, नकतिनि वय्कलं धाःगु, न्हासं नं नमता, जुन कि झीत जिं जिन्दगी गुबलें हे मस्यू, न्हासं नमता धइगु चिज जुन थ्व कोरोना पोजिटिभ जुयाः तिनि जक सिल। तर वय्कःत चाहिँ नि न्हापा हे अय् जूगु खः धइगु जूसा, व उबलय् कोरोना हे मवःबलय् वय्कःया सेखं अय् खःसा, आः वइबलय् झन हे सतर्क जुइमाली। व सेखं जक मखुसा, मखु अवस्था खः ला, कोरोना हे जुइत्यंगु अवस्था खः ला, मला मजुइ नं फु, मजुइमा वय्कःत, मला न्हापा थें तुं हे साधारण किसिमं हे वय्कःया उपचार यानाः, क्वाःलः त्वनाः छु यानादीगु खः, व हे अनुसारं जक जुल धाःसा ठीक हे जू। तर थौंकन्हय् वय्कःत अथे जुल धाःसा, मजुयाच्वन ठीक हे जू, जुल धाःसा वय्कलं चाहिँ नि थ्व कोभिड टेस्ट चाहिँ नि याये माली, आइसोलेसन चाहिँ च्वने माली, ताकि थःया बचाउ जक मखु कि कतःपिनिगु बचाउ लागि नं चाहिँ नि, थः थिति बचाउ लागि नं वय्कः चाहिँ नि आइसोलेसन जुइमाली जुइ, यदि रिपोर्ट चाहिँ नि याये माली जुइ, रिपोर्ट यानाः यदि पोजिटिभ वल धाःसा, जिं स्वयेबलय् चाहिँ नि अथे च्वं। अथे मेम्ह स्वकुमि सुनिता शाक्यजुं नं छितः छगू न्ह्यसः तयादीगु दु। अक्सिजन लेभल छेँय् चेक यायेगु नं सावधानी कायेगु बांलाःगु उपाय खः धाइ। थ्व बारे डिटेलं छकः चाहिँ धयाबीत इनाप याना। अक्सिजन लेभल चाहिँ छेँय् चाहिँ गय् यानाः चेक यायेगु, गुलि जुल धाःसा चाहिँ अस्पतालय् वनेमाली, गय् यानाः चाहिँ प्रिकसन कायेगु बारे। आः थ्व अक्सिजन लेभल धइगु चाहिँ नि झी चिचाधंगु सामान न्यायेगु दु, अक्सिमिटर धयाः छगू न्यायेगु दु चिचाधंगु, 4-5 हजार गुलि बजार भाउ चाहिँ जिं मसिल। तर व एकदमै सिम्पल खः, झीगु पतिंचाय् चाहिँ नि ठ्याक्क जोडे यानाः व काकेगु दु, झी लं पायेबलय् काकेगु क्लिप थें याःगु पति नि ठ्याक्क चाहिँ नि झी म्हालपतिंचाय्, पतिंचाय् चाहिँ नि काकेगु पति न्यायेगु दु, व न्यायेथासं हे धयाहइ। व अक्सिजन लेभल चाहिँ नि झीसं स्याचुरेसन नापे यायेगु धाइ, जुन न्हाचः किरण दाइनं नं धयादी धुंकल, व स्याचुरेसन नं एकदमै झीत टाइम टाइमय् नापे याइ। जुन कि 95 वःसां हे ग्याइपिं, जुन कि मेपिन्त चाहिँ नि 80 वःलय्, 85 वःलय् अक्सिजन तइ धाइ। झीपिं साधारण मनूतय् चाहिँ नि खासै छुं नं मजूपिं 100 वयेमाः का। 100% हे अक्सिजन दयेमाः झीगु शरीरय्। तर 95 तक नं चाहिँ नि झीत मेन्टेन जुयाच्वं, 95 नं क्वय् जुयावन धाःसा चाहिँ नि झीपिं सतर्कता अपनय् यायेमाः। झीपिं एकदमै एक्सरसाइज यानाच्वनी टाइमय् नं अक्सिजन लेभल घटे जुयाच्वने फु। तर छुं नं मजू टाइमय् चाहिँ नि झीगु अक्सिजन 100 हे जुइमाःसां नं 95 नं च्वय् जुल ला कि चाहिँ नि झीत गाः। वयां क्वय् 90, 94 नं, 94 नं क्वय् जुयावल धाःसा चाहिँ नि, वयागु पति अक्सिजन स्याचुरेसन जक स्वयाः मगाः, नाप नाप मेगु नं लक्षणत दु मदु स्वयाः चाहिँ नि झीसं चाहिँ नि अक्सिजन तयेमाली का। छुया लागि चाहिँ थ्व उमेर बारे नं थुलि उमेर तकमित थुलि दयेमाः धइगु अझ दु ला कि, मचांनिसें बुढाबुढीतय्त उलि हे दयेमाः धइगु? थथे म्याक्सिमम चाहिँ नि 95 दयेमाः, दक्वसित नं 95 दयेमाः, 95 नं कम जुल ला झी हस्पिटलाइज जुयाच्वंपिन्त चाहिँ नि अक्सिजन मगाः धयाः चाहिँ नि झीसं अक्सिजनया चाहिँ नि व्यवस्था चाहिँ नि यायेमाःगु अवस्था चाहिँ नि दु हे दु का। हजुर, हजुर। आः जि श्रेष्ठजुपाखे वने। श्रेष्ठजुपाखे वने। आः छिगु पति न्हाचः नं धयादिल, आः नं चाहिँ समस्या थें खनेदयाच्वंगु दु, त्यानु सुं दु, अय् जुयाच्वंगु दु धकाः। आः चाहिँ छित चाहिँ करिब करिब कोरोना नेगेटिभ खनेदये धुंकूगु दु, खनेदये धुंकूगु जुल। आः चाहिँ, आः नं चाहिँ गज्याःगु कथंया चाहिँ प्रिकसन कयाच्वनादिया, छु यानाच्वनादिया आः चाहिँ? आः थ्व प्रिकसनया चाहिँ सवालय् गय् धकाः धाःसा नि, न्हाचः नं चाहिँ आः थ्व किरणजुं नं धयादिल, मखु ला, थ्व हानं नं रिपिट जुयाः ला वये फु, एकदम सतर्क जुइमाः धाल। आः थ्व सतर्क जुइ धकाः धइबलय् थ्व लेभल चाहिँ छु धइगु छगू चिन्ताया विषय खः ला थें वइच्वंगु थें जितः चाहिँ ताः। छाय् धकाः धाःसा नि थ्वया न्ह्यः नं सतर्क चाहिँ जि अवश्य नं सतर्क जुयाच्वनागु खः का। गन हुलहालय् गन नं आः लँय् वनेबलय् मोटरबाइक मचाके वनेगु, न्यासि वनेगु ला करिब जुइ मजू। अफिसय् वनेगु, अफिसय् च्वंपिं सुइतं छुं जुयाच्वंगु हे मरु, छेँय् वनेगु, छेँय् सुइतं छुं जुयाच्वंगु मरु। तर अय् जुलं नं थ्व वल धकाः धायेबलय् थ्व चाहिँ गनं जितः सरे जुल धइगु खँ जिं आः तक चाहिँ धाये मफुनि। गनं वल, गनं वल। अय्‌जूगु कारणं चाहिँ सतर्कताया बावजुद नं थ्व हानं वल धकाः धायेबलय् दोस्रो नं आः सतर्कता थुलि हे खः। आः नं आः यु मास्क तयाः जुयाच्वनागु दु। तर चाहिँ थुसे न्ह्यः गुलि सतर्क जुयाच्वनागु आः नं व हे खः। उकिं चाहिँ दोस्रो पटक नं यानाः चाहिँ सुनां छुं हे धाये मफय्क चाहिँ वयाब्यू खः ला। छाय् धकाः धाःसा नि जितः गु सरे खः। आः छेँय् सुइतं जुयाच्वंगु हे मरु, अफिसय् वनेथाय् सुइतं जुयाच्वंगु हे मरु, अले आः लँय् सुं मनू नापं हे मरु, खँय् ल्हाः नं मरु, प्रोग्राम गनं वने हे मरु, हुलमुलय् गुबलें वने हे मरु, साइकलं फुर्र वने, मोटरसाइकलं वने। थ्व बावजुद नं वल धकाः धायेबलय् वया मेगु सतर्कता हे छु आः? अफिसय् ला छेँय् जक च्वनेगु नं धाये मिले मजुल, हुने मजिल कि मखुसा। थ्व चाहिँ आः थ्व दोस्रो पटक मवय्‌केगु लागि छु याये धइगु चाहिँ धाये फइच्वंगु अवस्था चाहिँ मरु का। गय् अवस्था चाहिँ मरु। थ्व छगू चाहिँ चिन्ताया विषय खः। आः सतर्क रहे चाहिँ, आः छेँय् पिहां वनीनिसें दत। व दिदीबहिनीथाय् छथाय् जिथाय् वना, अब उनका चाहिँ निगू मास्क तयाः वनेगु, डिस्टेन्सय् च्वनेगु, अले चाहिँ अब न्हापा नं च्वनाच्वनागु खः, आः नं व हे खः। आः मुसु धइगु व ला मखु, अन सर्के सर्के जुयाः मुसु वइबलय् चाहिँ भतिचा चाहिँ एकदम तापाक च्वनाः रुमालं व यानाः चाहिँ याये यानाच्वना। आः मेगु चाहिँ छेँय् चाहिँ मस्त मवःनि, आः जिपिं निम्ह जक च्वनाच्वना दनि, मखु ला, निम्ह च्वनाच्वना दनि। आः नयेगु कमन चाहिँ जू धुंकल, अब भान्साय् चाहिँ छगू हे किसिमं जू धुंकल। आः थ्वया अप्वः चाहिँ, आः वासः चाहिँ थ्व चाहिँ आः भिटामिन चाहिँ C व B, व परिमाणं चाहिँ नयाच्वंसां ज्यू नि, विकनेस दुगु कारणं नयाच्वंसां ज्यू नि धकाः चाहिँ नयाच्वना। आः मेगु चाहिँ अप्वः झोल पदार्थ, केँ त्वनेगु थें भचा अप्वः यानाच्वनागु दु। आः नयेगु चाहिँ न्हापा नं रुचि कम मजू, आः नं अथे हे तुं जुयाच्वंगु खः। टेस्ट नं न्हापा नं चाहिँ थें चाहिँ मजू, अथे हे जुयाच्वंगु दु। थ्व चाहिँ आः थ्व धइगु चाहिँ खुले खः, जिं स्वयेबलय् चाहिँ आः थुसियां अप्वः मेगु सतर्कता कयाच्वनागु मदुनि। आः अय् धकाः धाःसा सतर्कता खः थ्व जिं स्वयेबलय्। मतलब थुलि खः सतर्कता धकाः। तर अय् खःसां नं चाहिँ हानं चाहिँ वइबी मरु चाहिँ मखु का, दु का व चाहिँ। हजुर। अच्छा, किरण दाइनं नं आः थुगुसी, किरण दाइनं नं गथे यानाः च्वनाच्वनादिया, जस्तो क्वाःलः त्वनेगु, बाफ कायेगु, अझ नापं चाहिँ छु वासः कयाच्वनादिया, आः गय् यानाच्वनादिया? वासः ला खासै मदु, आः जिंक भचा नकातःगु दनि, जिंक दनि, आः द हानं अन जि आइसोलेसनय् च्वनेबलय् 8 म्ह मध्ये दकलय् कम वासः नइम्ह जि हे का नं छु हन। आः व इन्जेक्सन चाहिँ आः छु छु युज यात जिं मस्यू मखु ला। तर नयेगु वासलय् चाहिँ आः छाय् धाःसा आः जिके उ टाइमय् सुगर धइगु नं मरु, प्रेसर धइगु नं मरु जुल, व प्रेसर सुगरया वासः नयेमाल, अले भिटामिन C हकय् नं चाहिँ खासै यक्व भिटामिन त बियातःगु मरु छु। C छगू नकातःगु दु, अले व जिंक जुल, मेगु मरु जि वासः मरु। आः नं नयाच्वनागु उलि हे खः। अले बरु छेँय् चाहिँ पूर्णिमा धया चाहिँ बरु मल्टिभिटामिन छगू नं न धया, वं भिटामिन E नं न धकाः चाहिँ जितः बियातःगु जुल। अन चाहिँ बियातःगु मरु। अन नयेगु चाहिँ व, आः जितः नकतिनि व सुरेशं धाःगु खँ व, असिने चाहिँ आः व सतर्कताया सवालय्, संक्रमणया सवालय् जिं यक्व हे बिचाः यानातुं नि। जितः गनं संक्रमण जुल कि धकाः न्ह्याबलें धाइगु। अले पूर्णिमां ला छु धाइ धकाः धाःसा आः व जिपिं मर्निङ वाक वनेगु। घण्टा, 1.5 घण्टा ति मर्निङ वाक चाःहिलेगु निम्ह स्वम्ह दु मखु ला। अले मर्निङ वाक वना वल, मर्निङ वाकं चाहिँ संक्रमण जुल धकाः धाइ छु। धाइगु चाहिँ वं न्ह्याबलें अले। पूर्णिमां नं धाइगु खः। अले भचा त्यान त्यान नं धायेगु सुरु जुइ धुंकाः नं वनाच्वना। जितः लगे जूगु चाहिँ जिं अले अनुमानया खँ मखु ला, खः या धकाः धाये मफु। नसा जि गुलि नं थासय् वना मखु ला। यक्व उया दथुइ चाहिँ जि भचा भचा झ्यातु का, म्हस्या काया नं ज्वर मवतले ला पिहां वना। अले निगू प्यंगू न्यागू मिटिङय् नं वना। जि आः च्वंच्वं चाहिँ लगभग 80-82 वर्ष दुम्ह उलि वृद्ध मनू नाप नं छगू मिटिङय् नं दु। आम त छुं हे मजू मखु ला। व ठ्याक्कै छन्हु न्ह्यःया घटना का थ्व चाहिँ। आः डिस्टेन्स हे छगू, आः झी कोठाय् डिस्टेन्स गुलि दइ धकाः मखु ला। तर मास्क चाहिँ लिमकाना। अन चाहिँ एकदमै अले मास्क लिमकाःसां नं गय् जुइ धकाः धाःसा, आः झी न्ह्याथाय् नं वनेबलय् च्या त्वनी नि मखु ला, च्या छगू त्वनी। आः च्या त्वनेबलय् मास्क लिकाये माःगु स्थिति वइ। आः झीत शंका चाहिँ अन थाय् दु नि, जिपिं नं चाहिँ अले अन गन चाहिँ झीसं च्या त्वना नि, गन आः सुथय् मर्निङ वाक नं जिपिं च्या त्वने थाय् छथाय् दु। आः दक्वस्यां नं हालाः चाहिँ च्या त्वने मखुत नं धकाः धाये नं धुन मखु ला। अय्‌सां नं आः छगू अथे गफ याये थें नं जुल। अले अन थ्यंकाः चाहिँ जिमिसं लगभग 10-15 मिनेट ति चाहिँ मास्क लिकनाच्वनी छु। मास्क ल्हातय् जुइगु, छु जुइ, गनं जुइगु। अले च्या त्वनी, च्या त्वने धुंकाः अले गुबलें चाहिँ अब गफ याये, मेगु 5-10 मिनेट नं मास्क मतसे तुं वइ, आः सुं नं जितः शंका चाहिँ अन थाय् दु छु। अन चाहिँ आः सुं नं मनूत चाहिँ अन धाये नि, अले अन व च्या त्वने थाय् चाहिँ छेँ छेँ दनाच्वंबलय् ज्यामि जिमित नं गुबलें अब ढलान धायेबलय् ज्यामित नं यक्व दयाच्वनी नि। अले यक्व दइबलय् जिमि तापाक च्वनागु, थःथम्हं चाहिँ तापाक च्वनागु चाहिँ लुमं जिमिसं। तर अले जिं थ्व शंका गन याना धाःसा जिमि स्वम्ह पासापिं वनीगु मध्यय् चाहिँ मेम्ह छम्ह पासात नं चाहिँ, उइत नं जितः जुयाः चाहिँ निन्हु लिपा पोजिटिभ खनेदत। उइत नं सिम्पटम चाहिँ छुं नं मरु, व नं पोजिटिभ खनेदत, 10-12 दिन लिपा व नं नेगेटिभ जुइ। ओके, आः दकलय् चाहिँ आः झी सतर्क जुइ धायेबलय् चाहिँ झीत छगू फिलिङ गय् जुइ धाःसा, जि तेज नापलाये धुनसा धया, गनं नं तेज जि नापलाये धुनसा, काचा काचा जिं लिकाये मास्क लिकना खना स्वइ। आः जि गुलि सुरक्षित बा, जि गन, जि संक्रमित खः मखु धइगु जि न तेजं स्यू, तेज संक्रमित खः मखु धइगु न जिं स्यू रे नि। झी आः भचा काचा काचा मास्क लिकना खना स्वइ जुल। जिं स्वयेबलय् आः अप्वः संक्रमण चाहिँ थन वयाच्वंगु दु। उकिं आः पिने च्या त्वने ज्यू मज्यू, छिमि विषय जुल, मखु ला, झीसं गन याये फइ। आः उकिं निंतिं आः नं धयाच्वंगु दु नि, मोहनी धुने वंला गुलि संक्रमणया संख्या गुलि बढे जुइ धइगु खँ। आः झी नखःया वने, थुखे वने, उखे वने, दक्व हे चिज जुयाच्वंगु दु। हजुर। उकिं निना जिं स्वले थ्व कम से कम नं आः पिहां वनीबलय् जि ला आः अझ नं पिहां मवनानि खुल्ला रूपं। उखुन्हु ल्याहां वःसां लगभग छेँ। आः जिगु नं वया जुयाच्वं। छगू ला थःथम्हं भचा मन कमजोर थें, बमलाः थें जक फिल जुया। काचाक्क वने पिहां वने फु अवस्था मरु। आः वनीबलय् नं आः थें का, व सतर्कता, गुलि सतर्क जुइ धइगु सवालय् चाहिँ। मेगु छुं हे मखुसां नं चाहिँ आः वया पिने वनाः चाहिँ तंचाः लय्ताः न्ह्यःने थ्यनाः नं लः तक नं आः मतिनि, छगू थःगु थःम्हं दय्कूगु इथिक्स धायेमाल का, मखु ला। तंचायेमाः, लः लय्तायेमाः, मरु थें ध्याखँ ज्वनाः बरु लः तःनि, बालनय् च्वनाः चाहिँ न्ह्यागुसां सुं अय् थःत व जुल। उलि चाहिँ याये माल धयाथें च्वं। मास्क लिकनाः झी पिहां वने धुन चाहिँ काचाक्क छुं हे कथं नं चाहिँ मास्क लिकनाः। मेगु चिज धइगु चिज चाहिँ जिं स्वले सेनिटाइजर दु नि। सेनिटाइजर चाहिँ आः युज हे मयाना अप्वःसिनं चाहिँ, आः त थौंकन्हय् ला यक्व मनूतय्सं घाना जुइ धुंकल मखु ला। व नं एकदमै आवश्यक थें च्वं। उलि जिता चिजत चाहिँ झीसं आः थ्व मखु, थथे यानाः नं जुइ ला, अथवा चाहिँ होस मदय्क चाहिँ आः व सत्यम्ह मनू वल धाःसा गुबलें ला खँ ल्हानाः सुक ज्यामछिना वइ, अले एके अथें ल्हालि वइ, सो खँ ल्हानाः मास्क लिकयाः ध्यान वइ मखु ला। उकिं उलि चिज चाहिँ याये फत धाःसा अझ भचा झी बचय् जुइ ला धयाथें च्वं। अझ रत्नजु थाय् वने, थन हानं मेपिं स्वकुमिपिन्सं वय्कःयात छगू निगू न्ह्यसः तयादीगु दु। थन मनिष श्रेष्ठजुं छगू न्ह्यसः, टन्सिल व ज्वर वइगु नं कोरोना नाप छुं सम्बन्ध दु ला कि मदु धइगु वय्कःया छगू न्ह्यसः जुल। अले अथे हानं थन प्रकाश महर्जनजुं नं मेगु छगू न्ह्यसः तयादीगु दु। वय्कः नं कोरोनापाखें चाहिँ लाये धुंकूगु जुयाच्वन वय्कःयात नं। आः थ्व ख्वाउँ मौसमय् चाहिँ मर्निङ वाक वने ज्यू ला कि मज्यू धकाः चाहिँ वय्कलं चाहिँ छगू न्ह्यसः तयादीगु दु। अले थ्व हे नापं चाहिँ आः छि रत्नजुपाखें चाहिँ झी थ्व टाइम नं क्वचायेत्यंगु दु। आः छुं सुझाव छगू नं चाहिँ छु याये माली आःयागु अवस्थाय्, आः ला झन झन स्वनिगलय् झन झन हे कोरोना बढे जुयाच्वंगु दु। थ्व अवस्थाय् चाहिँ छु याःसा बांलाइ धइगु छगू सुझाव नं चाहिँ बियादिसँ जिं। म्युट जुयाच्वन, माइक म्युट जुयाच्वन। माइक म्युट जुयाच्वन। नकतिनि न्ह्यसः यानादीपिं वय्कःपिन्त सुभाय् बियाच्वना। दक्वसिबय् न्हापां ला व टन्सिल वल ला कि नं कोरोना जुइ ला धकाः धयाच्वंगु जुल। टन्सिल व ज्वरो वइगु नं कोरोना नाप छु सम्बन्ध? थ्व कोरोना लिसे ला सम्बन्ध छु धइगु पति चिज ला थौंकन्हय् धायेत एकदमै थाकुयाच्वंगु दु कि मनू पिछे चाहिँ नि एकदमै फरक फरक। तर टन्सिलाइटिस हे खः अथवा टन्सिलया इन्फेक्सन हे खः धइगु जूसा व टन्सिलया इन्फेक्सन जुल। टन्सिल इन्फेक्सन जुयाच्वंम्ह मनूत कोभिड जुइ मखु धइगु पति चाहिँ नि मरु हे जुल। अय्सा चाहिँ नि वय्कःत चाहिँ नि टन्सिल जुयाच्वंगु खः, ज्वरो नं वयाच्वंगु खः, टन्सिल हे खः धइगु जूसा नं थौंकन्हय् ले चाहिँ नि ज्वरो वःपिं मनूतय्त चाहिँ नि छकः कोरोना टेस्ट याःसा चाहिँ नि बांलाः। जबकि यदि कोरोना टेस्ट छाय् याये माल ले धाःसा व टन्सिल जक खःसां नं यदि कोरोना टेस्ट याःले नेगेटिभ वल धाःसा वय्कःया टन्सिल जक खः धइगु चाहिँ नि सी दत। यदि कोरोना टेस्ट यानाः पोजिटिभ वल धाःसा वय्कःया पति जुन टन्सिलया उपचार नाप नापं कोरोनाया पति चाहिँ नि झीसं याये माःगु सजगता, आइसोलेसन 14 दिन च्वनेमाःगु, मेपिन्त सरे मजुइकेगु लागि चाहिँ नि झीपिं चाहिँ नि अफि मेपिनिगु लागि व सरे मजुइगु लागि चाहिँ नि सहयोग जू नि। अय्जुया टन्सिल चाहिँ नि कोरोना मखु नं धाये मफु। यदि व टन्सिल वयाच्वंके कोरोना दइ मखु नं धाये मफु। उ हिसाबं चाहिँ नि ज्वरो वल कि चाहिँ नि झीसं चाहिँ नि टन्सिल जूसां मजूसां कोरोना टेस्ट चाहिँ नि याये माली। अले झी मनूतय्सं चाहिँ नि थौंकन्हय् छु यानाच्वंगु दु ले धाइबलय् चाहिँ नि थ्व निन्हु स्वन्हु ज्वर वइ, ज्वर वइ, तर चाहिँ नि ज्वर वल जितः लन। झी हरेक झी थौं थन झायादीपिं झी किरण दाइ जुल, झी सुरेशजी जुल, वय्कःपिन्सं झी आफै नं धयाच्वनागु दु, ज्वर एकदमै कम जुयावं याकनं, निन्हु स्वन्हु लिपा ला छुं हे मजू थें जुयावं। धायेले झीपिनि आः समाजय् जिं खनाच्वंगु छु जुल ले धाःसा, मनूतय्सं चाहिँ नि जितः नं ज्वर वः, उखुन्हु 101, 102 ज्वर वः, तर निन्हु ज्वर वल, जितः ला लन, जितः कोरोना जू मखु, जितः ला ठीक जुल धयाः चाहिँ मनूत खुरु खुरु पिहां वयाच्वंपिं यक्व हे खने दत थौंकन्हय्। सेखं ला जितः नं चाःगु, तर जितः कोरोना मजू। जबकि टेस्ट हे मयासें जितः कोरोना मजू धाःगु अवस्था जुन मनूतय्सं यानाच्वन, व दक्वसिबय् दुर्भाग्य, दक्वसिबय् मज्यू चिज जिं ताःगु पति। छाय्धाःसा यदि वय्कःपिन्के 101, 102, 2-3 दिन तक ज्वर वयाः वय्कःपिं लन धाःसा, व इलय् वय्कःपिन्सं कि टेस्ट याये माल, पोजिटिभ खः या नेगेटिभ, कि मखु धयागु जूसा 14 दिन आइसोलेसनय् च्वनाबी माल। टेस्ट याये माःसा 14 दिन आइसोलेसनय् च्वनाबी फत धाःसां नं टेस्ट मयाःसां नं छुं मपाः। छाय्कि 14 दिन लिपा थ्व भाइरस चाहिँ नि डिएक्टिभेट जुइ, मेपिन्त चाहिँ नि सरे जुइ चाहिँ नि जुइ मखु धयागु हिसाबं चाहिँ नि जितः चाहिँ नि 101 ज्वर वःगु खः, निन्हु ति ज्वर वल, जितः ला लन, जितः कोरोना जू मखु या जितः कोरोना जू मखु, थःम्हं हे डायग्नोस याइगु झीगु चलन दु, झी थःथिति, थःयु वरिपरि च्वंपिं मनूत। व कारणं यानाः वय्कःपिनिगु कारण अयु याइपिं मनूत जितः कोरोना जुइ धुंकाः जिं यक्व हे मनूत खने धुंकल थन धाये। जितः नं ज्वर वः, जितः नं सेखं जाः, जितः नं मुसु वः, जितः थुलि ज्वर वल, निन्हु ज्वर वया जितः लन धाःबलय् वय्कःपिनिगु पाखें ग्वःम्हेसित सरे जुयाच्वनी ले सा झीगु सोसाइटी, झीगु इलाकाय्। मला, अय् जूपिं मनूत यक्व हे दयाच्वंगु दु थौंकन्हय् टेस्ट मयासें जितः कोरोना मखु, जितः चाहिँ नि सेखं जक चाः, जितः ज्वर छकः जक वः, जिं सिटामोल निपा नयाबिया, जिं सिटामोल निन्हु नयाबिया, ठीक जुल। थ्व किसिमं चाहिँ नि झीसं यक्व बढे जुया वन धाःसा, झीसं चाहिँ नि थ्व मनूत यक्वसित चाहिँ नि थ्व कोरोना पोजिटिभ जुया वइ, यक्व थाय् थासय् दया नं वइ। थ्व जुइगु धइगु हे इम्युनिटी पावर कम जूपिन्त, ओल्ड एजपिन्त, यक्व क्रोनिक डिजिज दुपिन्त, वय्कःपिन्त लाये धुंकी ला झीसं भेन्टिलेटर तयाः नं झीसं म्वाके मफु अवस्था दु। भतिचा आः एजं लाःपिं छुं नं रोग मरुपिं जूसा आइसोलेसनय् च्वनाः ठीक जुयाच्वंगु दु। मखु धइगु जूसा चाहिँ नि वय्कःपिं थें याःपिं व्यक्तिपिन्सं जुन कि जितः कोरोना मखु, जितः सेखं जक चाः, जितः ज्वर जक वः, जितः लने धुंकल, जितः कोरोना जू मखु धइपिन्सं ला गुलिसित सारे यानाच्वन धाःसा चाहिँ नि व चाहिँ नि झीगु लागि, झीगु सोसाइटी, झीगु समाजया लागि ठीक मजू। अथे मयासें झी व्यक्तिपिं दक्वसिनं चाहिँ नि ज्वर वये खतनं हे, निगू स्वंगू लक्षण दये खतनं चाहिँ नि कोरोना टेस्ट याये हे माः। यदि ज्वर मवः, म्ह जक स्याः, सेखं भतिभति चाः जूसा निगू लक्षण खनेदतले कि चाहिँ नि टेस्ट याये माः धयाच्वंगु दु WHO नं पाखें नं। निगू लक्षण तक दुपिन्सं चाहिँ नि टेस्ट यात धाःसा नेगेटिभ वःसा ठीक हे जू, वयापट्टि सिम्पल, व चाहिँ नि झीगु सेखं चाः धया चाहिँ नि उपचार याःसा गाः धाःसा चाहिँ नि मखु पोजिटिभ वल धाःसा ला यक्व मनूतय्त बचय् याये फइ वय्कःपिनिगु पाखें। अय्जुया चाहिँ नि थथे चाहिँ नि झीसं बिचाः याये माःगु हे थःगुपट्टि थःत जुइ खतनं हे ज्वर वल अथवा चाहिँ नि छगू निगू लक्षणत, गुलि नं लक्षणत झीसं सी धुंकल, आः तक जुयाच्वंगु, तर फरक फरक लक्षणत क्यनाच्वंगु दु। निगू लक्षण खनेदत धाःसा चाहिँ नि थ्व टेस्ट छकः यानाः चाहिँ नि थः नं बचय् जुइ, झी परिवार, झी नापं च्वंपिं, झीगु सोसाइटी, झीगु समाज, झीगु देशया लागि बचय् यायेगु लागि उ किसिमं बचय् यानाबिल धाःसा चाहिँ नि झीगुपट्टि कोरोना जुइपिं भतिचा घटे जुइ ला धइगु चाहिँ नि जिं ताय्काच्वना। उकिं झी प्रकाशजीउपट्टि नं छगू प्रश्न दु। प्रकाशजी वय्कलं कोरोना पोजिटिभ जुयाः नं वय्कलं चाहिँ नि थःगु स्वास्थ्य चाहिँ नि थःम्हं हे त्याकाः थःगु परिवारत सुइत सुइत जू थःत चाहिँ नि यंके धुंकूपट्टि अवस्था खः झी प्रकाशजीउपट्टि नं। वय्कः मर्निङ वाक, वय्कलं यक्व हे मर्निङ वाक, जिं स्यू हिसाबं मर्निङ वाक, रनिङ यक्व वनादीम्हपट्टि खः प्रकाशजी। थःत चाहिँ नि थ्व यायेगु ज्यू मज्यू धइगुपट्टि बिचारय् जिगु बिचारं चाहिँ नि थःत चाहिँ नि व यायेगु आँट दत कि मन्त। जितः पहिला हे चाहिँ नि जितः थ्व कोरोना 14 दिन दत धाःसां जितः पिहां वये आँट हे मरु। मला, छाय्कि जितः थःथम्हं हे जि 14 दिन दत, आः पिहां वये जिल धाःसां जि 20 दिन लिपा तिनि जितः पिहां वये आँट दत। एक आँट मरु चाहिँ नि जि खनाः सोसाइटी, झी समाजय् च्वंपिं मनूत ग्याइ। ग्या नं ग्या। झीपिं पिहां वल कि मनूत चाहिँ नि छपला निपला पला लिछ्याःगु जिं आःतक हे खं। जि 20 दिन दुखुन्हु पिहां वइबलय् जिगु हे त्वालय् च्वंपिं मनूत चाहिँ नि जि पिहां वये खतनं पला निपला हटे जुल। जिं पहिले स्यू, जि छेँय् तसं पिहां वये न्ह्यः हे जि चाहिँ नि, जि सतर्क चाहिँ नि, जि छु जुइ धाःसा, जि ग्याः मखु, जि खनाः मेपिं ग्याइ। झीगु समाजय् ला अय् दु, ए, थ्व ला कोरोना जुइ धुंकूम्ह, थ्वयाथाय् न्ह्यःने वने मज्यू जितः जुइ। झीसं छु धयाच्वना, झीपिं कोरोना जुइ धुंकूपिं एन्टिबडी झीके दये धुंकल, झीपिं अझ झीपिं चाहिँ नि भतिचा हेल्दी महसुस यानाच्वना, झीत आः काचाक्क जुइ मखु, जिमिपाखें सरे जुइ मखु धइगु चाहिँ नि झीत लगे जूसां नं झी समाजय् च्वंपिं, झी पासापिं, भाइपिं, झी थःथितिपिं नं कोरोना जुइपिं मनू, जुइ धुंकूपिं मनू पिहां वल, ए, छ पिहां वये धुन ला, ए, निपला ल्याहां वनाः खँ ल्हात। जिं यक्वसिनं जितः हे ग्वःसिनं मस्यू व याः जिं नं ताय्काच्वना। झी सोसाइटी ग्याः बां हे ला, व धइगु डिस्टेन्स मेन्टेन हे खः। तर अय्सां नं चाहिँ नि जिं जक सिया, जिगु कोरोना पोजिटिभ धयाः सिया जक झीपिं चाहिँ नि व डिस्टेन्स मेन्टेन यात। हरेक व्यक्ति चाहिँ नि कोरोना पोजिटिभ खः धयाः चाहिँ नि डिस्टेन्स मेन्टेन याये फत, झीसं मास्क तये फत, न्हाचः धयाथें ल्हाः सिले फत, सेनिटाइजर याये फत धाःसा चाहिँ नि व बांलाः जुल। वय् जुयाः चाहिँ नि यदि झीपिं लने धुंकाः नं झीत आँट वल धाःसा चाहिँ नि व याये फु। जि नं योगा न्ह्याबलें न्हियान्हिं योगा याइम्हपट्टि मनू खः जि। तर जितः कोरोना जूबलय् जिं योगा याये जितः आः 5 दिन, 6 दिन लिपा ला जितः ला याउँसे न्हावल धयाः जिं चाहिँ नि थ्व योगा यायेत स्वइबलय् जिं छुं भचा योगा यानाबलय् जि एकदम थकित जुल। अय्जुयाः जिं योगा याये हे मफु। आःतक नं जिं योगा मयानानि, जितः याये आँट मवःनिगुलिं यानाः। अय्जुयाः चाहिँ जिं प्रकाशजीत नं जिं छु धाये चाहे जू धाःसा चाहिँ नि, यदि थःगु शरीरं बिल धाःसा, वाक वने फु अवस्था थःम्हं चाहिँ थःगु शरीरं बिल, थःगु शरीरं धाल धाःसा चाहिँ नि मर्निङ वाक त छुं मपाः, डिस्टेन्स मेन्टेन यानाः, मास्क तयाः मर्निङ वाक याये ला ज्यू हे जुल। अके माथि झीसं बिस्तार बिस्तार एक्सरसाइज नं याना वनेमाः। थुलि हे धाये, जिगु पाखें चाहिँ नि झीगु टाइम नं फु हिसाबं धायेत ला यक्व चिज दुसां तबि नं, थ्व प्रश्नया नं थ्व जवाफ वल जुइ। मर्निङ वाक थःम्हं या चाहिँ यानावनेत ज्यू। थुलि हे धाये, सुभाय्। थन आः मेमेपिं स्वकुमिपिनिगु नं यक्व न्ह्यसः वयाच्वंगु दु। गथे थन सुबिन बज्राचार्यजुं किरण दाइयात चाहिँ अस्पतालय् गजब व्यवहार जुल धकाः वय्कलं न्यनादीगु दु। थ्व बारे किरण दाइनं न्हाचः हे नं कनादी धुंकूगु दु। अथे आः थन प्रसिद्ध डंगोलजुं नं थ्व रत्नजुयात न्ह्यसः जुइमाः। अस्थमाया बिरामीपिसं नं चाहिँ कोरोना भाइरसया गुलि रिस्क दु धकाः वय्कलं छगू न्यनादीगु दु। अथे अमर तुलाधरजुं चाहिँ नर्मल तरिकां चाहिँ ग्वन्हु लिपा नेगेटिभ वइ। वय्कःया थ्व न्ह्यसः जुल। अले थन मेगु गीता बज्राचार्यजुं न्यनादीगु न्ह्यसःया ला लिसः रत्नजुं न्हाचः नं बियादी हे धुंकूगु दु। ज्वरो वयाः निन्हु ज्वरो वल कि चाहिँ कोरोना जुइ फु कि मफु धकाः वय्कलं गु न्ह्यसः न्यनादीगु दु, वय्कः थुया प्रति लिसः ला बियादी हे धुंकूगु दु ला। अथे आः थन सरिता महर्जनं नं छगू न्ह्यसः तयादीगु दु रत्नजुयात। 14 दिन लिपा लक्षण खने मदुसां PCR test मयासें पिहां वये ज्यू ला धकाः चाहिँ वय्कलं न्यनादीगु दु। अले PCR result यानाः 20 दिन लिपा नं पोजिटिभ वल धाःसा पिहां वये ज्यू ला धकाः नं वय्कलं न्यनादीगु दु। अथे चाहिँ थन दानदास श्रेष्ठजुं चाहिँ यक्व यक्व सुभाय् धयादीगु दु। थ्वया नं छगू चाहिँ रत्नजुयात थ्व न्ह्यसःया नं छगू चाहिँ चिहाकलं हिसाब बियादी छु। यक्व टाइम मदयेकं 1 घण्टा 15 मिनेट वंगु दु, चिहाकलं छगू चाहिँ। जितः प्रश्न छकः न्ह्यःने। आजमा जूपिनिगु लागि अस्थमाया चाहिँ बिरामीयात एकदम। Corona virus. हजुर। थ्व आजमा जूपिं बिरामीत चाहिँ नि कोरोना जुइ धइगु ला आजमा मजूपिन्त नं रिस्क खः धाःसा आजमा जूपिन्त ला भतिचा यक्व हे रिस्क दु थके। छाय्धाःसा थ्व कोरोना चाहिँ नि श्वास प्रश्वासय् हे इफेक्ट याइगु, असर याइगु जुयाः आजमापिं बिरामी धाइपिं श्वास प्रश्वासय् हे असर जुयाच्वनीपिं बिरामी जुयाः आजमा जुयाच्वंपिं बिरामीया लागि चाहिँ नि एकदमै झीपिं चाहिँ नि सतर्कता जुइमाः। नर्मली झीत चाहिँ नि नेगेटिभ धइगु थुलि हे धकाः चाहिँ नि धायेगु स्वयाः नं 14 दिन लिपा चाहिँ नि भाइरस डिएक्टिभेट जुइ अथवा एक्टिभली वं चाहिँ नि सारे याये फइ मखु धइगु चाहिँ नि झीसं थुइकल धाःसा अःपुइ जुइ का। हस्पिटल वने माःसा गन सरिता महर्जनया न्ह्यसः दु। अथे थन गीता बज्राचार्यजुया न्ह्यसःया नं न्हाचः लिसः बियादी धुंकूगु दु। आः थन सरिता महर्जनजुया नं छगू न्ह्यसः दु। सरिताज्यू, 14 दिन लिपा लक्षण खने मदुसा PCR test मयासें पिहां। आः थौंकन्हय् हानं मेगु क्राइटेरिया चाहिँ नि वये धुंकूगु दु, झीगु हेल्थ रिलेटेड चाहिँ नि। झीत कोभिड जुल अथवा कोरोना टेस्ट पोजिटिभ वल धाःसा चाहिँ नि 14 दिन लिपा चाहिँ नि टेस्ट मयासें हे पिहां वये ज्यू। जिं न्हाचः नं पटक पटक धयाथें 14 दिन लिपा चाहिँ नि थ्व झीगु थ्व भाइरसं चाहिँ नि एक्टिभली रोल म्हिती मखु, मेपिन्त ट्रान्समिट याये फइ मखु धाःपति कथं चाहिँ नि 14 दिन लिपा झीपिं पिहां वये ज्यू। अले चाहिँ नि 14 दिन लिपा पिहां वये ज्यू हे जुल। मेगुपति क्वेसन जिं मथुल सरिताज्यू। 20 दिन लिपा छु धयादिल? अले PCR test यानाः 20 दिन लिपा नं पोजिटिभ वल धाःसा पिहां वये ज्यू ला? पोजिटिभ वःसा। 20 दिन लिपा हानं पोजिटिभ ला? व हानं रिपिट टेस्ट जुल कि गय् थ्व प्रश्न? 14 दिन लिपा युपति ला? रिपिट टेस्ट यानाः हानं पोजिटिभ वल धाःसा। रिपिट टेस्ट यानाः हानं पोजिटिभ वल धाःसा। पोजिटिभ वल, एक ला पोजिटिभ मवये माःगु, तर गुलें गुलें फल्स पोजिटिभ रिपोर्ट चाहिँ नि हस्पिटलं बियाच्वंगु दु। सायद सरिताजी झीत चाहिँ नि फल्स पोजिटिभ रिपोर्टया बारे खँ ल्हाःगु खः ला? यदि फल्स पोजिटिभ वल धाःसा चाहिँ नि व मनू नेगेटिभ वये धुंकाः हानं पोजिटिभ वल धाःसा हानं रिपिट टेस्ट याये माली। रिपिट टेस्टं छु धाल, वहे अनुसार पोजिटिभ जूसा हानं चाहिँ नि रिपिट व रिपिट पोजिटिभ जू धयागु सीदत, मखु धयागु चाहिँ नि फल्स पोजिटिभ धयाः नं रिपोर्ट वयाच्वंगु दु थौंकन्हय्, व नं जुइफु। आः थौं झीगु थ्व ई क्वचायेत्यंगु हे जुल। आः थ्व वने न्ह्यः चाहिँ जिं न्हाचः रत्नजुं धयादीगु ति खँय् चाहिँ जिं छकः सुरेशजु, किरणजीत नं न्यनाच्वना। जस्तो छकः पिहां वनीबलय् चाहिँ झी कोरोना जुइगुपिं पिहां वनीबलय् मेपिं चाहिँ लिचिला वनीगु, निपलाः लिचिला वनीगु जुयाच्वंगु दु। अथे चाहिँ समाज आः छिपिं पिहां झाइबलय् नं समाजं गजब व्यवहार यानाच्वंगु दु। वय्कः न्हापा ला चाहिँ छिछि दुरुदुरु याये अवस्था दु। आः भतिचा चाहिँ थ्वया चाहिँ मनूतय्सं सया सिया वःगुलिं यानाः चाहिँ भचा छुं कमी वःगु दु थें च्वं। तर छिकपिनिगु चाहिँ अझ अनुभव चाहिँ गथे दु? जिं सुरेश दाइ नै पहिला न्यनाच्वना, सुरेश दाइ नै। अथवा जितः चाहिँ ज्वर वःगु छेँय् च्वंच्वंगु कारणं यक्व मनूतय्सं स्यू नं मखु। तर गुलिसिनं स्यू खः न्हापा चाहिँ त्वालय् नं चाहिँ लिसातके मनूत चाहिँ ग्यानाः अय् जुइगुलिं आः चाहिँ छु धाःबलय् छेँय् च्वनेत यक्व बांलात, छेँय् च्वनाः याये खः, छुं अथे मखु धकाः चाहिँ अय् धाःपिं पिहां वल। चिचि दुरदुर याइबलय् चाहिँ अथे अवस्था चाहिँ जू चाहिँ मखना। अले आः छाय्‌धाःसा व स्वास्थ्य मापदण्ड सम्बन्धी चिजत चाहिँ झीसं यानाः छेँय् च्वनाच्वनागु कारणं यानाः उखें सुइत हानि नोक्सानी नं मयात। अय् जूगु कारणं चाहिँ उ खँयात कयाः चाहिँ सुनानं अथे मयाः। प्लस आः थौं म्हिगः पिहां वयाः चाहिँ अय्‌क कोरोना लंका वंगु पति धकाः चाहिँ, का कोरोना लंका वल, मतलब चाहिँ welcome back धकाः धाःथें ल्हाः मिलाय् याःपिं नं चाहिँ, ल्हाः मिलाय् याःम्ह मज्यू धाः। उकिं चाहिँ अय् चाहिँ दुर्व्यवहार जूगु थें अनुभव चाहिँ जितः चाहिँ मजू। किरण दाइ त? खुल्ला रूपं चाहिँ अझ नं लिपति नं वनी। तर जितः नं अय् थेंक व्यवहार मखु ला, मनूतय्‌के भतिचा एकट्टै दइ व स्वाभाविक हे खः, धाये मधाये खँ खः मखु ला। गुलि गुलिसिनं चाहिँ थ्व वइबलय् चाहिँ भतिचा थुके अझ नं दइतिनि ला धयागु खँत चाहिँ दयाच्वने फु। तर जितः अप्वःसिनं चाहिँ वये धुंकाः धाःपिं चाहिँ छ मखुसा नापलाः वया ला धकाः धाःपिं यक्व दु पासापिं चाहिँ मखु ला। बरु जिं धया, जि नं वये मखु, छिमि नं वये मते जिथाय्। कम से कम नं डाक्टरं नं स्ट्रिक्टली चाहिँ छिमित मेगु 15 दिन चाहिँ छ, फर्स्ट 15 दिन, मखुसा मिनिमम 7 दिन चाहिँ हानं आइसोलेसनय् च्वँ धकाः। अन हस्पिटल आइसोलेसनं लिहां वःपिं दक्वसित धयागु का व। अले गुलिं गुलिसित ला अब टेस्ट याये धुंकाः नं रिपोर्ट हे वइ मखुनि मखु ला। अब हानं हस्पिटलय् नर्म्स त दु, 14 दिन तइ मखु। अब यो स्वास्थ्य ठीक जूसा व रिपोर्ट पियाच्वनी मखु जुया कारणं गुलिसित ला पिसिआर हे मयाकुसे छ्वयाहःगु दु। अय् जुया चाहिँ पिसिआर छिमि लिपा या, रिजल्ट लिपा वये फु, तर छिमिके सरे जुइ मखुत। मेगु एक हप्ता चाहिँ पिहां वने मते, नापलाये मते, छेँय् च्वंपिं नाप नं उलि घुलमिल जुइ मते धकाः चाहिँ धयाहःगु। अय् जूगु कारणं नं जि नं पिहां नं मवनानि। तर अय् चाहिँ जुइ मते, तर मनूत सजग जुइगु चाहिँ बांलाःगु खँ खः मखु ला। तर गुलि तक सजग जुइ धइगु खँ चाहिँ आः झी यक्व न्हाचः नं खना। अझ मेगु छगू चाहिँ थुसिबें नं फरक छगू खँ चाहिँ जिं धायेमाःगु खँ जितः न्ह्याबलें मनय् वयाच्वंगु खँ, झीसं थुइत चाहिँ गबलें नं खँ मल्हानि। छाय् झी भतिचा सामाजिक रूपं नं भचा क्रियाशीलपिं मनूत जुयाः चाहिँ झीसं बिचाः यायेमाःगु पक्ष चाहिँ, आः जस्तै जि आइसोलेसन वना, जि आइसोलेसन धायेसाथ गय् यानाः वने फत धकाः धायेबलय् पूर्णिमा दयाः वने फत। आः यदि चाहिँ झीके छेँय् चाहिँ अय् छुं कथं चाहिँ अय् नर्सिङ स्टाफ अथवा हस्पिटल नाप रिलेटेड जब याइपिं मनूत मरु धइगु खः। खनाच्वं झीसं खनाच्वं दु, आइसियु मदयाः अथवा आइसोलेसन बेड मदयाः मनूत सिनाच्वंपिं गुलि दु गुलि दु। धाःबलय् परिस्थिति अजाःगु दु मखु ला। छगू पक्ष व खःसा अले मेगु झी नेवाःतय् सोसाइटी दुने अथवा नेवाः समाजय् दुने छेँ धइगु चिज समाजं पिने अथवा चाहिँ झीयो त्वाःबालं पिने चाहिँ वन च्वनाच्वंपिं चाहिँ भचा ज्याछिं छेँ बने जुइ। तर त्वाःबालय् दुने च्वनाच्वंगु छेँ धइगु चिजय् ला छगू हे टोइलेट जुइ। अले अन दुने चाहिँ वय्‌बलय् नि 10 दँ क्वय्‌पिं, 15 दँ क्वय्‌पिं मस्तां छेँ कयाः चाहिँ झी 50, 70 वर्षं च्वय्‌पिं बुढाबुढीपिं नं छगू जोइन्ट फ्यामिली ला व हे खः नि। गुलिसिया मदयावं मेगु जुइ, तर 80 वर्ष दुपिं तक नं छगू परिवारय् च्वनाच्वंगु दु। 10-12 वर्ष दुपिं मस्त नं व हे छेँय् च्वनाच्वनेमाःगु अवस्था दु। कन्हय् चाहिँ संक्रमित जुल धकाः धाःसा सिम्पटम दु मरु मेगु हे खँ खः मखु ला। व संक्रमण चाहिँ बढे जुइगु निंतिं चाहिँ यक्व हे सम्भावना दु। अझ व गु झीयो च्वनेगु पति छेँ, च्वनेगु पति परिवार मखु ला, दक्वसित छगू छगू कोठाय् च्वने फइगु स्थिति त मरु, यक्व छेँत दु। उकिं अय् च्वंतिं यानाः चाहिँ झीयो गुलि नं त्वालय् चाहिँ आः चपाः दु, गुथि छेँ दु, विभिन्न छेँत दु नि, झीसं चाहिँ आः विभिन्न ढंगं वइत भ्वय् न्यायेकेत युज याना धाःसा व चिजत चाहिँ आः झीसं आइसोलेसनया रूपय् चाहिँ डेभलप याये माल। कन्हय् चाहिँ बढे जुइ थ्व स्वाभाविक रूपमा आः चाहिँ संक्रमित जुइपिं न्हाइपिं चाहिँ पिने वंपिं मनूत जुइ मखु, झी हे थः मनूत जुइ। झी निनिया काय्‌पिं, पाजुया काय्‌पिं, दाजुया काय्‌पिं, तताया काय्‌पिं फुक्क जुइपिं झी हे मनूत खः धकाः धाःसा दक्वसिया चाहिँ च्वनेगु छेँत अवस्था दइ मखु, दक्वसित हस्पिटल नं दइ मखु। आः जस्तै सिम्पटम मरु, जितः छुं नं मजू, जि पिहां वने धकाः धायेगु अवस्था नं वइ। उकिं निंतिं यानाः चाहिँ झी कम से कम नं झीसं थःपिन्सं चाहिँ थःयो समाजय् दुने, थःयो टोलय् दुने चाहिँ अय् गु छेँत दु झीसं चाहिँ चपाःया रूपय् युज यानाच्वंगु, मखु ला, मंकाः छेँया रूपय् युज यानाच्वंगु, गुथि छेँया रूपय् यानाच्वंगु, आवां छेँया रूपय् युज यानाच्वंगु, व छेँयात कम से कम नं प्यंगू न्यागू खुगू बेड दुगु पति चाहिँ झीसं आइसोलेसनया रूपय् चाहिँ डेभलप याये फत। अन चाहिँ माःगु न्यूनतम नं चाहिँ थौंकन्हय् स्वल धाःसा छगू टोलय् दुने चाहिँ छम्ह न छम्ह स्वास्थ्यकर्मी मरु धइगु चिज दइ मखु। अझ डाक्टरतय् यक्व मनू दयाच्वनी छगू धाःबलय् व फुक्कसिनं नं छगू टिम दय्‌काः चाहिँ झीसं थ्व आइसोलेसन चाहिँ दय्‌के फत। आः यलय् ला अब एकाछेँ त्वालय् जुयाच्वंगु दु, एकदम बांलाःगु उदाहरण जुयाच्वंगु दु। अन चाहिँ अब छगू चिकिचाकु फल्चाया तलय् चाहिँ प्यंगू बेड तयाः चाहिँ आइसोलेसन दय्‌कातःगु दु। गय् बांलाः दु नि। उदाहरणया ज्या यानाच्वंपिं मनूत दु, सुं नं ग्वाहालि मदय्‌क टोलय् थःपिन्सं याये धकाः धयाः याये फयाच्वंगु दु धाःसा झीसं नं कन्हय् चाहिँ थ्व आवश्यकता चाहिँ दु। थ्व चिजय् नं चाहिँ झीसं चाहिँ ध्यान तयेमाल, मखु ला। प्रत्येक चाहिँ थ्व संक्रमण चाहिँ प्रत्येक छेँखा छेँखाय् वइतिनि थ्व। थ्व प्रत्येक छेँखाय् मवय्कं चाहिँ जिं स्वले संक्रमण दी थें मच्वं। आः नं चाहिँ लगभग गुलि झीसं जि संक्रमित जुल धकाः चाहिँ जिं गुबलय् फेसबुकय् थ्व खँ तया, जितः चाहिँ फोन यानाः याइपिं मनूत, जि नं फलानाम्ह जुयाच्वन, जि थः हे जुयाच्वन धकाः धाइपिं दु। यदि जि संक्रमित जुल धकाः जि खुल्ला रूपं म्हधाःगु खःसा जितः कनी मखु, झी सुइत नं कनी मखु। ए, सेखं ज्वर वः धाःसा नं नि, झी यक्व खँ जुइगुलिं सेखं ज्वर वः खः, व छुं हे मखु, जिं बांलाक हे स्यू, टेस्ट यानाः पोजिटिभ वःम्ह मनू छम्हय्सिके न्यना, फलानाम्ह ला ए धाःथें च्वं, बांलाक च्वनाच्वं खः मखु रे। मखु, मखु, व गर्नु या, टेस्ट यानाः स्वः खः, नेगेटिभ हे खः, नेगेटिभ हे खः, पोजिटिभ वये मरु, व सेखं ज्वर वः धाल। तर 14, 15, 20 दिन तक नं चाहिँ वया सेखं नं मलं, मुसु नं मलं धायेबलय् ला अले लिपा जब अले जि थः संक्रमित जुल, वं लिपा चाहिँ फोनय् खनातःगु। धाइ, ए, ठीक जुल, जुल मजुल, जितः ला आः तक नं थथे दनि, रिपोर्ट चाहिँ नेगेटिभ वये। उकिं झीगु परिवार अथवा झीगु समाज थथे ढंगं चाहिँ अझ नं ल्यूने लानाच्वंगु दनि। उकिं थ्व चिजत झीसं बिचाः यानाः थ्व पक्षय् नं चाहिँ झीसं चाहिँ अझ छलफल न्ह्याकेमाः। आइसोलेसन चाहिँ जिं स्वले टोलय् टोलय् चाहिँ दयेकेमाः। सरकारं छु यात छु मयात धइगु सरकारया पट्टिगु खँ। जनतां चाहिँ छुं मयाकं चाहिँ छुं जुइ मखु धइगु खँय् नं चाहिँ, यक्व यक्व सुभाय् किरणजु, बांलाः सुभाय्, सुझाव यक्व यक्व सुभाय्। आः सुरेशजुथाय् वने, सुरेशजुं नं छुं अझ सुझाव दुसा छि, गुप्ति थ्व कोरोना जुइ धुंकाः आः उइत चाहिँ मेपिन्त चाहिँ छुं सुझाव बीमाःसा चाहिँ छुं धयादीत जिं न्हाय्पं। जितः चाहिँ आः थ्व धायेमास्ति धाःसा चाहिँ आः थ्व चाहिँ कोरोना स्वनिगः दुने चाहिँ समुदाय लेभलय् दुहां वन धइगु चाहिँ खँ छगू किसिमं घोषित रूपमा धायेधुंकल। वास्तवय् हानं त समुदाय धकाः धइगु भाषाय् स्वनिगः दुने जक दु खः ला। स्वनिगः दुने चाहिँ वये धुंकाः तिनि थ्व समुदाय लेभलय् वन धकाः सरकारं नं धाल। स्वनिगलय् चाहिँ थ्व व्यापक मजूतले मेमेथाय् जिल्लाय् जूतले थ्व समुदाय धइगु शब्द हे प्रयोग जूगु खने मरु। आः वयाः चाहिँ थ्व समुदाय लेभलय् वन धकाः धाल। आः थ्व समुदाय लेभलय् वन धकाः धाये धुंकासेंलि थुइत चाहिँ नियन्त्रण यायेगु लागि चाहिँ समुदायया चाहिँ भूमिका छु ले सा? समुदाय छु यानाच्वन थ्व इलय्, समुदाय लेभलय् वन धकाः धाये धुंकाः चाहिँ थुइत नियन्त्रण यायेगु लागि समुदायया नं छुं भूमिका ला दइ। झीसं झी छु धकाः हालाच्वना धकाः धायेबलय् चाहिँ सरकारं मयाः, राज्यं मयाः, स्थानीय निकायं नं मयाः, वं मयाः, थ्वं मयाः धकाः झी हालाच्वना। तर समुदायं नं छु यानाच्वन ले सा? थ्व जितः चाहिँ प्रश्न छगू चाहिँ वयाच्वंगु दु। थ्व समुदायं छाय् मयाः धइगु प्रश्न छाय् वल धकाः धायेबलय् चाहिँ झीगु समुदाय धकाः धइगु, झी स्वनिगःया समुदाय, झी नेवाःतय् समुदाय धइगु चाहिँ सुम्क च्वनीगु समुदाय मखु। थ्व छुं कि छुं यानाच्वनीगु समुदाय खः, झी सक्रिय व चाहिँ सशक्त समुदाय खः। झी उन्नाइसय् गुथि, खलः पुचः, विभिन्न चाहिँ गु झीगु परम्परागत संगठनत दु। व संगठनतय्सं थ्व इलय् चाहिँ समुदायलय् दुहां वःगु कोरोना नियन्त्रण यायेगु छु भूमिका म्हिताच्वन ले सा? व झीगु भूमिका शून्य। चाहिँ झीगु समुदाय चाहिँ छु का धायेबलय् चाहिँ आः थ्व सम्पदा संरक्षण धकाः नं झीगु समुदाय ब्वाँय् वनाच्वंगु दु। कुलमान घिसिङत पुनर्स्थापना यायेमाः धकाः नं झीगु समुदायया मनूत ब्वाँय् वनाच्वंगु दु। अथवा चाहिँ छु छु भ्रष्टाचारी खँय् वंगुलिं झीगु समुदायया मनूत ब्वाँय् वनाच्वंगु दु। तर कोरोनाया नियन्त्रणया सवालय् चाहिँ झीगु समुदायं छु यानाच्वन धइगु प्रश्न। अझ किरणं छगू धकाः धाल। झी स्थिति थ्व दु कि अस्पतालय् छकः दुहां वनेगु लागि झीके पहुँच हे मगाः। झी स्वनिगलय् च्वंपिं नेवाःत झन झीसं स्वास्थ्य जानकारी नं झीके कम। अले चाहिँ अस्पतालय् दुहां वनेगु लागि झीके पहुँच नं मरु, झीके न प्रशासनिक पहुँच दु, न राजनीतिक पहुँच दु। अय्जूगु कारणं चाहिँ झीगु समुदायं चाहिँ थ्व इलय् कम से कम जस्तै कि अक्सिजन लेभल छगू क्वहां वन धकाः धाल धाःसा व बिरामी चाहिँ अक्सिजन लेभल क्वहां वनाः अशक्त जू धकाः तक झीसं मस्यू। अय् सवालय् अक्सिजन तयेगु लागि अस्पतालय् माल। झी अस्पतालय् यंके अवस्था मरु। अय्जूगु कारणं चाहिँ न्हाचः चाहिँ व झीगु परम्परागत चपाःचिपाः धइगु जक मखु कि, आः ला छु का धाःबलय् चाहिँ स्कुल बन्द जुयाच्वंगु दु। स्कुलत चाहिँ आः झीगु कम नियन्त्रणय् हये माल नि सा। पार्टी प्यालेसत झीगु नियन्त्रणय् हये ज्यू, स्कुलत नियन्त्रणय् हये ज्यू। अन दुने चाहिँ कम से कम नं चाहिँ 30-40 वटा चाहिँ अक्सिजन सिलिन्डरत तयाः जक यानाबिल धाःसा नं चाहिँ व छुं बिरामीत झी थः हे मनूत हयाः चाहिँ अन उपचार याये फत धकाः धाःसा नं छुं राहत बने जुइ खः ला कि। समुदाय लेभलं याये ज्यू। बरु यायेगु लागि चाहिँ झीगु समुदायं स्थानीय निकायलय् वनाः धाः वन का। का जिमित थ्व स्थानीय निकायं बजेट ला अन थाय् ला तइगु सम्भावना ला दु। बजेट तये मफुगु खँ मखु। छगू स्कुलय् चाहिँ तयाः चाहिँ कम से कम अन छु जुइ फु? अथवा चाहिँ अक्सिजनया पति चाहिँ अन प्रड्युस जुइपति, मास लेभल प्रड्युस जुइपति छुं चाहिँ मेकानिजम हयाः चाहिँ यानाबी नं खः ला कि? उलि जक यानाबी फत धकाः धाःसा झीगु कोर एरिया, झीगु बाहा बहिली चुकय् दुने चाहिँ च्वंच्वंपिं पीडिततय्सं चाहिँ अस्पतालय् दुहां मवयेक सुविधा काये फु अवस्था चाहिँ जुइ फु। आः थ्व चाहिँ समुदायलय् चाय्‌क धकाः धाःसा छु जुइ फु का धकाः धाःसा नि बालं च्वनाच्वंपिं, पिने वइच्वंपिं, अय्‌पिं मनूतय्‌सं सुविधा काये नं चाहिँ खतरा दु का। झीसं व्यवस्था याये, तर सुविधा उमित नं चाहिँ झी छगू किसिमं थ्व ला मानवीय हिसाबं अथे ला धाये ला मजिफु। तर चाहिँ झी कोर च्वंपिं मनूतय्त चाहिँ सुविधा बीगु लागि चाहिँ गुथितय्सं गन गुथि सञ्चालन यानाच्वंपिन्सं खलः पुचःतय्सं यात धकाः धाःसा पिने च्वंपिं मनूतय्सं थ्व जिमिगु गुथि खः नि, जिमिगु खलः पुचः खः नि धकाः चाहिँ पिने च्वंपिं मनूतय्त छगू किसिमं चेक यायेगु अवस्था नं जुइफु। थ्व ज्या चाहिँ साहु महाजनतपाखें छुं भचा चाहिँ योगदान कयाः, अनुदान कयाः नं याःपिं मनूत खःसा स्थानीय निकायलय् वनाः स्थानीय सरकारयात वा चाहिँ सरकारयात चाहिँ धयाः चाहिँ व्यवस्था यानाब्यु, तर चाहिँ समुदायं नं चाहिँ उकिया सञ्चालन याः जूगु धाःसा समुदाय लेभलय् दुहां वःपट्टि चाहिँ कोरोना नियन्त्रण यायेगु लागि समुदाय स्तरं चाहिँ छुं भचा थ्व ज्या चाहिँ यायेमाः चाहिँ थें च्वं हिसाबं। सुभाय्, सुभाय्, यक्व यक्व सुभाय्, छिगुपाखें यक्व बांलाः सुझाव वःगु दु। आः जि झी अन्त्यय् झी रत्नजुपाखे वने। रत्नजुयात छगू थन मेगु न्ह्यसः नं वयाच्वंगु दु, अन जिं कायेत स्वयाच्वना। मास्क अप्वः तल कि अक्सिजन मगाइ धाइ, गुलि घण्टा तक न्हि मास्क तये ज्यू धकाः चाहिँ थन माधव रत्न ताम्राकारजुं न्यनादीगु दु। थ्वया छगू लिसः नं बियादीत, लिसें चाहिँ झी थ्व कार्यक्रम नं क्वचायेत्यंगु जुलिं यानाः छिगुपाखें चाहिँ छुं सुझाव दुसा व नं सुझाव तयादीत इनाप याना। आः थ्व मास्कया खँ ल्हायेगु खःसा, आः मास्क धइगु चिज ला गुलि घण्टा धाःसां नं मास्क ला तये ज्यू हे खत। झीसं आः गुलि घण्टा धइगु ला, आः झीसं चाहिँ नि थ्व लगातार आः जिमिसं हस्पिटलय् ज्या यायेबलय्, अपरेसन थिएटरय् ज्या यायेबलय् ला जिमिसं ला गुलिं गुलिं अपरेसन थिएटरय् ज्या याइपिं झी स्टाफ, डाक्टरतय्सं ला 12 घण्टाया नं अपरेसन याइ। मखुला, 9-10 घण्टा, 8 घण्टा, 10 घण्टाया नं अपरेसन याइ। कन्टिन्यू मास्क तयेमाःगु अवस्था, अपरेसन याःसां कन्टिन्यू मास्क तयेमाः, अपरेसन थिएटरय् मयाःसां मास्क तयेमाः। अक्सिजन मास्क तयाः चाहिँ नि थथे ला, खँ ला एकदमै दोहोरो किसिमं वयाच्वंगु दु। थथे गुलिं चाहिँ नि अक्सिजन मास्क तल्या अक्सिजन कमी जुयावनी शरीरय् धयाच्वंगु दु। गुलिसिनं धाःसा चाहिँ नि थ्व एलोप्याथी अथवा चाहिँ नि थ्व साइन्टिफिकल्ली चाहिँ नि मास्क तयाः चाहिँ नि झीगु अक्सिजन कम जुयाः चाहिँ वनी मखु। अक्सिजन झीत आः थ्व कोभिडया टाइमय् चाहिँ नि झीपिं एक्सपोजर जुइ टाइमय् अथवा चाहिँ झीपिं पिहां वनीगु टाइमय् चाहिँ नि झीसं मास्क तयेमाल, गुलि घण्टा पिहां वनीगु, गुलि घण्टा पिने ज्या यायेगु खः। झीगु अब अफिस वनीगु जूसां नं, झी ज्याय् वनीगु जूसां नं झीसं न्हाचः धयाथें नयेबलय् ला झीसं टाइम टाइमय् ल्यये काइ। अय्‌जुयाः चाहिँ नि म्याक्सिमम हे झीसं चाहिँ नि मास्क चले याःसां, मास्क तःसां नं झीत छुं अक्सिजनया लेभल कम चाहिँ नि मास्क तयाः चाहिँ नि जुइ मखु। नयेगु टाइमय् हे झीसं, नयेगु टाइम धयाः झीसं ला 4 निसें 6 घण्टाया भित्रय् ला छकः ला नये नइ। व नयेगु टाइमय् नं झीसं मास्क ल्यय्‌काइ। तर कन्टिन्यू हे तःसां झीसं चाहिँ नि मास्क तयाः अक्सिजनया लेभल चाहिँ नि झीसं चाहिँ नि घटे जुइ धइगु चाहिँ नि व चाहिँ नि मखु। अय्‌जुयाः झीत माःगु इलय् माक्व चाहिँ नि झीसं अक्सिजन तयाः चाहिँ नि थःगु कोभिडया लागि चाहिँ नि व्यवस्थापन चाहिँ नि याये ज्यू। मेगु प्रश्न मरु खः? हजुर, छिगु छुं सुझाव। ताये मरु, हजुर। छुं सुझाव दुसा चाहिँ, ज्यू, थ्व कोभिडया लागि, आः झी थ्व कोभिड लागि वर्ल्ड वाइड हे जुयाच्वंपट्टि झीगु ला झन् छगू डेभलपिङ कन्ट्री, थ्वयापट्टि देशय्, मेगु देशय् सरकारं हे मफु धाःपट्टि देशय्, झीगु देशय् ला झन् सरकारं फयेमा मफयेमा, तर फु तक चाहिँ नि सरकारं हे यायेमाः थें च्वं जनतातय् लागि, थःगु जनता लागि। सरकार धयागु ला छगू परिवार, छगू परिवारय् मां बौ नं मस्तय्त याये थें हे यायेमाःगु चिज खः। अय्‌जुयाः चाहिँ नि दक्वसिबय् न्हापां ला सरकारी लेभलं हे माःगु चाःगु तकयापट्टि व्यवस्था, माःगु चाःगु तक धयागु झीगु होम आइसोलेसनया लागि न्हाचः किरण दाइनं धयादीगु थें, सुरेशजीं धयादीगु थें झीसं अक्सिजन म्वाःपिनिगु लागि व्यवस्थापन याये फइ, तर अक्सिजन माःपिनिगु लागि व्यवस्थापन धयागु ला सरकारी लेभलं यायेमाः। अक्सिजन माली खतं हे व व्यक्तित अक्सिजन जक गाइ मखु छु। अक्सिजन नाप नापं चाहिँ नि वय्‌कःपिन्त छु माली धाःसा वासःया नं, मखुला, मेडिसिन इन्जेक्सनत नं माला वनी। जुन कि व झीसं नकतिनि सुरेशजीं धयादी थें अस्पतालय् भर्ना यायेत एकदमै थाकु। जिं नं एकदमै कोसिस याना, जि छम्ह नर्स जुयाः नं जिं झीगु मनूत चाहिँ नि जिं अक्सिजन माःम्ह, आइसियु माःम्हय्‌सित जिं हस्पिटलय् भर्ना यानाबी मफु। थौंकन्हय् पाटन हस्पिटल, वीर हस्पिटल व झीपट्टि सरकारी हस्पिटल दक्वं चाहिँ नि छु जुल धाःसा मन्त्रालय अन्तर्गतं चाहिँ नि एडमिसन जुइ। मन्त्रालय थ्रु नं, मन्त्रालयपाखें चाहिँ नि एडमिसन जुइ जुया चाहिँ नि पर्सनल व्यक्तिगत चाहिँ नि एडमिसन याये नं मरु थौंकन्हय्। मन्त्रालयले पहिला खबर वनी, मन्त्रालयपाखें चाहिँ नि हस्पिटल दु मरु, बेड दु मरु स्वया यदि मन्त धाःसा वय्‌कःपिन्के नं जवाफ मरु खनीसा, बेड गनं नं मन्त धाल कि व व्यक्ति कि मखुसा प्राइभेटय् वनेमाल, छगू प्राइभेटय् उपचार यायेत आइसियु थें याः बेडय् प्राइभेटय् चाहिँ नि 25,000 निसें कयाः 40, 45, 80,000 पुला वने फुपिं झीगु जनमानसय् चाहिँ नि कमै जक मनू दइ। आः गुलि दइ व ला धाये मफु, एकदमै कम जक मात्रा जक झीसं चाहिँ नि प्राइभेटय् चाहिँ नि वासः याये फइ। थुलिमछि झीगुपट्टि जनतातय्त चाहिँ नि थ्व कोभिडया महामारी चाहिँ नि थ्व सरकारी अस्पताल, सरकारी लेभलं हे चाहिँ नि थप हस्पिटलया व्यवस्था चाहिँ नि एकदमै यायेमाः चाहिँ नि खने दु। जुन कारणं यानाः चाहिँ नि थन मनूत चाहिँ नि कि वने फुपिं प्राइभेटय् वन, प्राइभेटय् वने फुपिं नं अझ म्वाका हये मफु अवस्था दु। क्रोनिक बिरामी यक्व रोग दुपिं मनूत, अले चाहिँ नि बुरा जुइ धुंकूपिं झी ओल्ड एजतय्त। अय् जुयाः चाहिँ नि झीगुपट्टि सरकारी लेभलं हे चाहिँ नि अस्पताल थपे यानाः व चाहिँ नि सिद्धिकं यायेमाःगुपट्टि हस्पिटलत थपे मयात धाःसा चाहिँ नि झीपिं मनूत झी न्हियान्हिं थ्व रोग दुपिं, यक्व ल्वय् दुपिं, बुराबुरी जुइ धुंकूपिं झीपिं बाज्या बजि मांबा थें याःपिं मनूतय्त चाहिँ नि एकदमै थाकुयाच्वंगु दु। अय् चिजया लागि सरकारी लेभलं यायेमाल। सरकारी लेभलं नाप नापं थ्व चाहिँ नि सरकारी लेभलं अस्पतालसँग, अस्पताल थेंजाःपट्टि दयेकेमाल धाःसा झी कम्युनिटी लेभलं झीगुपट्टि थ्व लोकल स्थानीय थासं चाहिँ नि फु तक चाहिँ नि झी छेँ मरुपिन्त, झी बालं च्वंपिं नं नि मनू हे खः नि। बालं च्वंपिन्सं गय् यानाः आइसोलेसन छेँय् च्वनी ले सा? अथवा झी नेवाः मनूतय् नं नि किरण दाइनं धयाथें निगू तल्ला जक जुयाच्वनी, पुलांगु छेँ जक जुयाच्वनी, टोयलेट मदयाच्वनी, आइसोलेसन च्वनेमाल च्वनी। मफय्क मफय्क छेँय् आइसोलेसन च्वनीगु धयागु चिज ला वं ला बिरामीतय्त मेपिन्त सारे याये हे खः। अज्याःगु अवस्थापिन्त चाहिँ नि झीगु स्थानीय लेभलं वडापाखें जिल्ला, वडां नं, वडायापाखें बजेटं याये फत ला, झीगुपट्टि विभिन्न गुथि गानायापट्टि छेँत कयाः वडां नं याये फु, वडां याये माल, वडां यानाः नं मगाःपट्टि चिजत चाहिँ नि झी हे थःपिं हे मिले जुयाः, थःगु हे गुथि, छेँ, थःपिं हे त्वालय् च्वंपिं मिले जुयाः, विभिन्न पुचःत दु थौंकन्हय्, विभिन्न झी चाहिँ नि ध्यबाया लागि मुंकातःगु बचत कोषत धयागु दु, सहकारीत दु, व चिजत नं चाहिँ नि झीसं युज यानाः चाहिँ नि आइसोलेसनय्, होम आइसोलेसन तयेमाःपिन्त चाहिँ नि व अवस्थायापट्टि चाहिँ नि व्यवस्थापन याना वने फत धाःसा लोकल लेभलं निसें कयाः चाहिँ नि नेसनल लेभल तक चाहिँ नि झीसं चाहिँ नि थुकिसिमं व्यवस्थापन याना वने फत अथवा याना वन धाःसा चाहिँ नि झी मनूत चाहिँ नि थ्व कोरोनाय् ग्रस्त जुइ अथवा चाहिँ नि कोरोना चाहिँ नि मुक्त जुइत अफि कोरोनाग्रस्तबाट बचे जुइ। व हे धासें थ्व दक्व लेभलं, तल्लो लेभल, छेँया लेभलं निसें कयाः चाहिँ नि नेसनल लेभल तक चाहिँ नि सतर्क जुयाः चाहिँ नि ज्या याना वने फत धाःसा झीसं चाहिँ नि कोरोनालिसे चाहिँ नि सजिलैसँग ल्वाये फइ धइगु चाहिँ नि जिं ताय्‌काच्वना। सुभाय्। यक्व यक्व सुभाय्। थ्व मोहनी नखःया एकदम लिमलाःगु इलय् नं थःथःगु ई बियाः थःपिनि अनुभव सेयर यानादीपिं सुरेशजु, किरणजु, रत्नजुयात यक्व यक्व सुभाय्, जिमिगु थ्व इनापयात स्वीकार याना छाय्‌दीगुलिं। दकलय् मू खँ ला झी सुयातं कोरोना भाइरस मज्वनेमा धायेगु हे कामना याये। यदि ज्वं हे ज्वन धाःसां नं, भाइरसं पुं हे पुन धाःसां नं, वय्‌कःपिनिगु अनुभव थुलि धासें थ्व ज्याझ्वःपाखें चाहिँ झी बिदा काये, तर वने न्ह्यः थ्व ज्याझ्वःयात ताःलाकेत थ्व कोरोना सचेतना कवःया कजि प्रजित शाक्यलिसें कवःया दुजःपिं मिना बज्राचार्य, रचना श्रेष्ठ, अनुप प्रधान, हसना लःजुयात नं यक्व बियाच्वना। अथे थ्व ज्याझ्वः ताःलाकेगु लागि प्राविधिक रूपं ग्वाहालि यानादीम्ह, अले नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया नायः सुरजवीर बज्राचार्यजुयात नं यक्व सुभाय् बियाच्वना। आशा याये कोरोनाया महामारीपाखें झी लिसें विश्व याकनं मुक्त जुइ, सकलें कोरोना भाइरसपाखें सचेत जुइ, कोरोना भाइरसपाखें बचय् जुइ। सुभाय्।